एह् जेह्ड़े इ'यां मिगी सारे लोक आखदे हे, "गुरु महाराज कदूं आनगे?" अज्ज आए ते उं'दा स्वागत करी लैओ। जियो हारा वालेआ, जियो आले वालेआ। हारा वालेआ, जियो आले वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो कुंडला वालेआ। जी, जियो हारा वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो आले वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारा वालेआ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल श्री राधे। कोरे कोरे कुचे विच दही जमानिया। कुचे विच दही जमानिया। कोरे कोरे कुचे विच दही जमानिया। कुचे विच दही जमानिया। मैं रिड़कां तू पी, पियो हारा वालेआ। रिड़कां तू पी, पियो हारा वालेआ। मैं रिड़कां तू पी, पियो हारा वालेआ। रिड़कां तू पी, पियो हारा वालेआ। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जम्मू शहर मंगानिया। शहर दियां गवां मंगानिया। और मैं चोवां तू पी, पियो आले वालेआ। चोवां तू पी, पियो हारा वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो कुंडला वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारा वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो हारा वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारा वालेआ। श्री राधे। श्री राधे। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानिया। मिट्ठी चूरियां मैं आपे बनानिया। आपे बनानिया ते हंस के खुआनिया। आपे बनानिया जी। उठाइए दोनों हाथ। खुआनिया। और हंस हंस के तू खा, खाओ आले वालेआ। हंस हंस के तू खा, खाओ हारा वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो कुंडला वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारा वालेआ। सौह्रे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। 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 तू बाबल मैं धी, पियो हारा वालेआ। बाबल मैं धी, पियो हारा वालेआ। तू बाबल मैं धी, पियो हारा वालेआ। बाबल मैं धी, पियो। जियो हारां वालेआ। मेरा नचने नू करदा जी, जियो कुंडलां वालेआ। नू करदा जी, जियो हारां वालेआ। बाल कृष्ण लाल। हरि ओम नारायण। सब तो पैह्ले सुनी लैओ, पैह्ले इक टब रक्खो, ओह्दे च सारे कलशें दा पानी लुद्दो, थोह्ड़ा जेहा पानी नलके दा पाई लैओ, उसी बधाई लैओ ते सारें दे उप्पर अभिषेक करो। जेह्ड़े नेईं गेदे उ'नेंगी बी स्नान करवाओ। जेह्ड़े नेईं गेदे पंडित जी, सारें गी स्नान करवाओ। हां, जेह्ड़े नेईं पुज्जे दे बेचारे उत्थे। ओह्दे बाद च जि'नें जि'नें, ध्रोइयै सुनी लैओ पैह्ले, ओह्दे बाद च जेह्ड़ा जल बचग, तुसें घर चाहिदा होवे, कोई रोग, कोई बमारी, कोई बी घरै च प्रॉब्लम होवे, बोतला च पाइयै जल तुस घर लेई सकदे ओ। माल बच्छे दी वृद्धि लेई, घर दे रोग दलिद्दर दूर करने लेई उसी चौंको घरा च, उसी पाइयै स्नान करो, कोई बी कश्ट रोग दूर होंदा। तो अंबा दे पत्ते जेह्ड़े तुसें अपने घरें बूहे अग्गें टंगने, जेह्ड़े जेह्ड़े जजमान बने दे, जि'नें जि'नें कलश रक्खे दे, जि'यां अस ब्याह् दे बिच टंगदे ना, एह्दी विधि ऐ। केह् विधि ऐ, हून अज्ज में विधि सनाना तुसेंगी, टैम थोह्ड़ा मेरे कोल। पैह्ले ते एह् सनाना कि कुंभ केह् चीज ऐ, कैह्ली अस कुंभ रक्खने आं, कोई जगराता करवाने आं, कोई सत्संग कराने आं, कोई पाठ करवाने आं, ते पैह्ले गै कुंभ रक्खेआ जंदा। एह् कुंभ जेह्ड़ा ऐ, समुंदर मंथन चों निकलेआ। कराई लैओ पंडित जी तुस। हां। तो सारे जि'नें बी जल लेना होग, ओह् बाद च लेई सकदे ओ, टब्बा च पाई ओड़ने अस। टब्बा च तुस अपने अपने घर बी लेई सकदे ओ। जेह्ड़े नेईं गेदे उ'नें बी, तुसें जिसलै पंडित जी स्नान करवाङन ना, तुसें इ'यां हत्थ रक्खना। एह् जल जेह्ड़ा ऐ, अमृत बनी गेदा ऐ। कुंभ दा जल अमृत होंदा, ओह्दा स्नान तुसें होन लगा जेह्ड़े नेईं आए। तो दूसरा एह् ऐ, अज्ज जग विराम दी तरफ जा दा। एह् कुंभ जेह्ड़ा ऐ, एह् जिसलै राक्षसें ते देवतें समुंदर सोलेआ, मंथन कीता, उस समुंदर मंथन दे विचों एह् कुंभ निकलेआ, तां एह्दी पूजा होंदी। ते उप्पर नारियल कैह्ली रखदे, ते अंबा दे पत्ते कैह्ली रखदे, सुनी लैओ। क्योंकि कल गी तुसें कोई पुच्छी ओड़े, तुसें पता होना चाहिदा अपने धर्म दे बारे च। मुसलमानें दे घर जाओ, उ'नें पुच्छो पंज नमाज की पढ़दे, ते नैना बच्चा बी सनाई ओड़दा कि एह्दा एह् कारण ऐ। पर तुसें कोई पुच्छग ते तुसें एह् निं पता होंदा। कैह्ली? तुस सुनदे हैनी। अपने धर्म दे बारे च जानकारी होनी चाहिदी। कल गी थुआड़े अग्गें कोई क्वेश्चन करी ओड़े ते तुस ओह्दा उत्तर देई सकदे। इ'यै सत्संग आने दा मतलब होंदा। और सत्संग एह् थोड़े कि नच्ची ओड़ेआ, टप्पी ओड़ेआ, ला, ला, ला कीता ते घरै चली गे। ना, ना, ना। सत्संग कन्नै कल्याण होया, अज्ज धोड़ी जेह्दा बी होया। जे राजे परीक्षित दा कल्याण होया ते सत्संग कन्नै होया। हां, पंडित जी स्नान करवा दे न, तुसें हत्थ इ'यां रक्खने, एह् समझ लैओ कि तुसें गी अमृत दा स्नान होआ दा ऐ। जेह्ड़ा कुंभ दे जल कन्नै न्हाई लै, ओह् मरने दे बाद च नरक निं जंदा, स्वर्गा गी देवलोक च जंदा। एह् कुंभ स्नान दा एह् महात्म होंदा। ते तुसें कुंभ स्नान होआ दा, कुंभें दे जलें दा स्नान होआ दा। में चाहना कि जेह्ड़े नेईं गेदे बेचारे, ओह् बी स्नान करी लैन। तिन्न किस्म दे स्नान होंदे। पैह्ला स्नान होंदा ब्रह्मा स्नान, फिर ऋषि स्नान, फिर भस्म स्नान, फिर राक्षस स्नान। राक्षस स्नान ओह् होंदा जेह्ड़ा खाई पीयै दपैह्री न्हौना, रुट्टी दी रज्ज लाइयै दपैह्री न्हौना, उसी राक्षसें आह्ला स्नान आखदे। ते ऋषि स्नान होंदा जेह्ड़ा तारें दी समां न्हौना। ते ब्रह्मा स्नान होंदा जेह्ड़ा तुस करा दे ओ, एह् जेह्ड़ा होआ दा, एह् सब तों श्रेष्ठ स्नान। मंत्रें कन्नै, कुंभ दे जल कन्नै तुसें नुहालेआ जा दा, इसी सब तों श्रेष्ठ स्नान आ। इक स्नान होंदा शैवें लेई भस्म स्नान। जेह्ड़े शैव लोक होन, शिव जी दे भगत होन, सुआह् कन्नै अपने शरीर गी मलना, ओह् बी स्नान। तो इं'दे बिच कलशें च पैह्ले दिन तीर्थ सद्दे हे, औषधियां पाइयां हां, सारी समग्री बिच पाई ही, ओह्दा स्नान होआ तुसें। तो में सना दा हा, जिसलै समुंदर गी सोलेआ राक्षसें ते देवतें, ओह्दे बिच्चों एह् अमृत निकलेआ, कुंभ निकलेआ। जित्थे जित्थे उस कुंभ दियां बूंदां डुल्लियां, उत्थे उत्थे कुंभ दे मेले लग्गे। चौं जगह कुंभ दा अमृत डिग्गा, इक ते प्रयाग जित्थे कुंभ चला दा, इक हरिद्वार डिग्गा, इक नासिक ते इक उज्जैन। इ'नें चौं जगहें कुंभ दे मेले लग्गे, क्योंकि उत्थे अमृत बूंदां डिग्गियां। कुंभ दे स्नान दे विच जेह्ड़ा पूरा म्हीना कुंभ स्नान विच जेह्ड़ा पूरा म्हीना उस नदी दा स्नान करे, उसी अमृत स्नान दा फल मिलदा। कुंभ दा जेह्ड़ा, जिस नदी दे किनारे कुंभ चला दा होवे, इक म्हीने लेई उस नदी दा जल अमृत बनी गेदा होंदा, अमृत। इक म्हीने दे अंदर जेह्ड़ा उत्थे न्हाई लै, ओह् नरका च निं जंदा, ओह् देवलोक च जंदा, ओह् देवता बनदा। तां करियै लोक कुंभ न्हौंदे। इक म्हीने दा ओह् जल अमृत बनी गेदा, इक म्हीने लेई। ते इक म्हीने लेई गै कुंभ लगदा। कथा बड़ी लम्मी ऐ, पर इन्ना टैम निं ऐ, में शार्टकट सनाई ओड़ी। फिर एह् जेह्ड़े कलश न, एह् कुंभ तां रक्खेआ जंदा कि समुंदर मंथन दे समें निकलेआ हा। एह्दे बिच सारे तीर्थें दा आवाहन कीते दा होंदा, सद्दे दे होंदे तीर्थ। समझ लैओ कि असें तीर्थें दे स्नान दा फल मिलदा। एह् अंबा दे पत्ते होंदे, क्या बड़ा दे पत्त निं अस रक्खी सकदे? कल्लना दे पत्तर निं रक्खी सकदे? बोड़ा दे पत्ते निं रक्खी सकदे? अंबा दे गै की रक्खने अस? पता होना चाहिदा सानूं। पत्तर ते होर बी बथेरे न, अंबा दे गै रक्खे जंदे। कैह्ली रखदे? कि अंबा दे पत्तें गी, जेह्ड़ा अंब ऐ, एह् साढ़े सारे वृक्षें च राजा ऐ। जिसलै शिव जी ने कामदेव गी जलाया हा ना, ते उसलै कामदेव अंबा दे बूह्टे उप्पर छप्पे दा, ते शिव जी ने उसी जलाई ओड़ेआ। बूह्टा जलाया ते कन्नै कामदेव गी जलाया ते बूह्टा बी जली गेआ। ते जिसलै कामदेव जली गेआ ते सारे देवते कट्ठे होइयै शिव जी कोल गे, "महाराज, तुसें काम गी जलाई ओड़ेआ ते सृष्टि कि'यां चलग अग्गों? दुनिया कि'यां चलग? कोई किरपा करो।" ते उस समें भगवान ने आखेआ, "जाओ, इ'यै कामदेव द्वापर युग च कृष्ण दा पोतरा बनग।" इन्ना चिर एह् अनंग गै असर करग, पर कलयुग च एह्दा अवतार होग। उस्सै समें जिसलै कामदेव गी आशीर्वाद देई ओड़ेआ शिव जी ने, कामदेव दी पत्नी आखन लगी, "मेरा पति तुसें फूकी ओड़ेआ, मिगी कि'यां मिलग? मी विधवा होई गेई।" उन्नै आखेआ, "द्वापर युग च कृष्ण दे घर एह् औग पुत्तर बनियै। तुगी उत्थै होग।" ते फिर अम्ब आखन लगा, "महाराज, मिगी बी तुसें जलाई ओड़ेआ, मेरा ते कसूर गै कोई निं। त्रिये नेत्र कन्नै तुसें मिगी बी जलाई ओड़ेआ, मेरा ते दोश गै कोई निं ही, मिगी की जलाया? मिगी बी आशीर्वाद देओ, तुसें कामदेव गी दित्ता।" ते शिव जी ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च तुगी बी आशीर्वाद दिन्ना कि अम्बा दा वृक्ष जेह्ड़ा सारे वृक्षें दा राजा होग, अम्बा दा फल जेह्ड़ा सारे वृक्षें दा मन्नत फल मन्नेआ जाग।" भागवत दी तुलना अम्बा दे फला कन्नै कीती दी, कीती दी नी? कि अम्बा दा गै इक फल ऐ, बाकी आह्ला फल मूंहा च पाइयै डिग्गग ख'ल्ल ते मुड़ियै खागे उसी? नेईं ना खागे ओ। रुट्टी दा ग्राह मूंहा च पागे ओ, डिग्गी पौग ते मुड़ियै खागे उसी? खाने गी मन करग? नेईं। पर इक अम्बा दा गै फल ऐ, जिसी जिन्ने बारी चूपे लागे, इन्ने बारी सुआद औंदा। चूपा लाओ, फिर कड्ढो, फिर चूपा मारो, क्योंकि अम्बा दी तुलना भागवत कन्नै कीती। जिन्ने बारी सुनगे, बड़ियां शैल गल्लां सुनने गी लब्भनियां, सुआद औंदा। अम्बा दा वृक्ष सारे वृक्षें च राजा होग, अम्बा दा फल सारे फलें दा हैड होग, और जेह्ड़े अम्बा दे पत्तरें बगैरा कोई बी पूजन नहीं कीता जा, शिव जी ने आखेआ। इस करियै कलशें च अम्बा दे पत्ते रक्खे जंदे। एह् शिव जी ने वरदान दित्ते, नेईं ते पत्तर ते होर बथेरे न। इ'नें पत्तरें गी शिव जी ने आखेआ, जिसलै पूजा होग 7 दिन दे बाद च, ते इंदी खम्मनी कन्नै लड़ी बनाइयै ते अपने मेन दरोआजे च टंगी ओड़नी, जि'यां ब्याहें च निं टंगी दी होंदी पंतें माला बनाइयै टंगी दी, टंगी दी ऐ, एह् टंगी दी, एह् दिक्खो, एह् सामनै टंगोई दी, एह् दिक्खो, टंगोई दी नी। इ'यां अपने बूहे च टंगे, जेह्दे बूहे च माला टंगोई दी होग, ओह्दे घर लक्ष्मी दा वास होंदा ते दलिद्दरता दा नास होंदा। तुसें पत्ते लेई जाने जेह्ड़े अम्बा दे बिच हे, ओह् अपने बूहे च टंगी ओड़ो, सुट्टने निं। इस करियै नारियल की रखदे उप्पर? हून एह् नारियल तुसें मेरे कोल प्रसाद लैना, उत्थै ना नारियल लेई देने के घरै गी? अच्छा, रक्खो, इ'नेंगी इत्थै रक्खो। नारियल की रखदे कि शिव जी दे किन्ने पुत्तर होए? दो। किन्ने होए? बड्डा कौन हा? कार्तिक। निक्का कौन हा? गणेश। गणेश गी वरदान मिली गेआ कि सारे देवतें चों सब तों पैह्ले तेरी पूजा हो। ध्रोइयै सुनेओ, कन्न मिगी देई। कन्न निं अग्गें पिच्छें जाना। एह् पंज सत्त गल्लां शैल सनानियां बड़े कम्मां दी। गणेश गी वरदान होई गेआ कि सारे देवतें चों पैह्ले पूजा तेरी होग। ओह् निक्का पुत्तर हा ते बड्डा रुस्सी गेआ। कार्तिके रुस्सी गेआ, आखन लगा, मां पार्वती गी आखन, पिता, बड्डा मी ते पूजा पैह्ले निक्के दी, एह् भेदभाव कुत्थों होई गेआ? मैं बी थुआढ़ा पुत्तर आं, पूजा निक्के दी ते बड्डा मी। उसलै माता जगदम्बा ने वरदान दित्ता, माता अम्बा ने वरदान दित्ता कार्तिकेय गी। उन्नै आखेआ, जा पुत्तर, गणेश दी ते पूजा होग, पर गणेश कोलू बी पैह्ले तेरी पूजा होग। जिसलै लोक कोई बी कुंभ रखङन ते पैह्ले तुगी उप्पर रखङन। एह् जेह्ड़ा नारियल ऐ, कार्तिकेय दा रूप ऐ। कोह्दा रूप ऐ? शिव जी दे बड्डे पुत्तरा दा। एह् शिव जी दे बड्डे पुत्तरा दा। कार्तिकेय, जा बच्चू, तेरा बी पूजन होग, की निं होग? इस करियै ब्राह्मण जिसलै कलश रखांदे, उप्पर नारियल रखांदे, उस नारियल दी पूजा करवांदे, करवांदे निं रोज? एह् कार्तिकेय ऐ, शिव जी दा बड्डा पुत्तर। तेरी बी पूजा होग, की निं होग तेरी पूजा? कुंभ आई गेआ समुंदर चों, पत्ते आई गे जि'नेंगी शिव जी ने वरदान दित्ता हा, नारियल आई गेआ शिव जी दा बड्डा पुत्तर। कोई बी पाठ करवाओ ते नारियल उप्पर रक्खेआ जंदा, नारियल बगैरा पूजा नेईं। फिर एह् तुसें प्रसाद लेई जाना मेरे कोलों, नारियल। पत्तर तुसें अपने घरें लेई जाने। फिर त्रीया प्रश्न आई गेआ कि हून एह् कुंभ कुत्थै छोड़चै? एह् बी थुआढ़े अंदर प्रश्न आवा दा, कलश कुत्थै छोड़चै? कलश अपने घरें लेई, घरें जाइयै खाली करियै, साफ करियै ते दाने कन्नै भरी ओड़ो। खाली निं घर कलश रक्खना। जिस घरा च कलश खाली होवे, ओह् घर खाली रौंह्दा। जिस घरा च कलश भरोचे दा र'वै, ओह् घर भरे दा रौंह्दा। कैह्दे? अन्न कन्नै, धन कन्नै, धन कन्नै, माया कन्नै। फिर दोबारा जिसलै पूजा करनी, फिर कलश रक्खी लैना। कलश घरें लेई जाना, चौलें कन्नै, कनका कन्नै भरियै अंदर रक्खी लैना, खाली निं रक्खना। कुंभ भरोचे दा र'वै ते घर भरोचे दा र'वै। ते कुंभ खाली होवे। अस जिसलै विधि दे बगैरा कोई कम्म करने आं, सानूं फल निं लभदा। तुसें परसों कथा सना दा, पता निं तुसें सुनी कि नेईं सुनी। सुनदे होंदे ओ नी उ'आं? परसों सना दा हा मी कि राजे नहूंस ने 100 जग कीते ते नरका ही जली गे। किन्ना पैसा खर्चेआ होग, किन्ना समां भन्नेआ होग, किन्नी मेहनत कीती होग, किन्नी ब्राह्मणें गी दक्षिणा दित्ती होग, नरक जाने लेई दित्ती, सप्प बनी गे। ते राजा नृग रोज हजारां गवां ब्राह्मणें गी मनसियै दान करदा हा ते किरला बनी गेआ। हैं? रावण रोज शिव जी दी पूजा करदा हा ते हर साल पुतला फूका दे लोक ओह्दा। कैह्ली भला? बगैर गुरु दे इ'नें पूजा कीती। बेगुरे हे। जेह्ड़ा बेगुरा बंदा होंदा, ओह् जो मर्जी करे, ओह्दा सब कुछ निष्फल होई जंदा। इं'दा गुरु कोई निं, बेगुरे। संत गी पुच्छियै चलना, संत दी सलाह कन्नै चलना, ओह् निक्का जेहा कम्म जेह्ड़ा बड़ा बड्डा होई जंदा, बड़ा फल मिलदा। ते अपनी मन मत कन्नै तुस भामें ज्हारां गवां मनसो ते किरले बनी जागे। बने ना कि थुआढ़े सामने ओह् मसालां निं ऐ, कथां निं ऐ सानूं समझाने आह्लियां कथां न ओह्। कथां थोड़े ना सानूं मत देने आह्लियां कथां न ओह्। कि जिन्ना मर्जी दान पुन्न कोई करग, अगर विधि दे बगैर करग, ते उसी कक्ख निं लब्भना, कोई फल निं मिलना। जि'यां नहुंस गी निं मिलेआ, नृग गी निं मिलेआ, रावण गी निं मिलेआ। जग ते ओह् बी बथेरे करदे। ते जे तुस विधि कन्नै थोड़ा जेहा करियै, थोड़ा जेहा, मासा हारा, ओह्दा फल इन्ना लब्भना कि कोई स्हाब निं। विधि कन्नै करना, थोड़ा करना, शैल शास्त्र दे बिच्चों फरोलियै ते करना। साढ़ा गुरु ऐ शास्त्र। भगवान ने गीता च आखे दा, अर्जुन, शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई निं ऐ। शास्त्र भगवान दी बाणी ऐ, ते भगवान दी बाणी थोड़े मिथ्या होई सकदी, झूठी होई सकदी। मैं झूठ मारी सकना अपने स्वार्थ लेई, पर भगवान थोड़े झूठ मारदा। शास्त्र भगवान दी बाणी ऐ। शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई निं। शास्त्र दी आज्ञा दे अनुसार चलना। ते शास्त्र जेह्ड़े न, ओह् आपूं समझ निं आंदे, ओह् गुरुएं कोलू समझ आंदे, संतें कोलू समझ आंदे। आपूं पढ़ियै बंदा तोता बनी सकदा ऐ, बड़ा शैल मिट्ठा मिट्ठा बोली लैग, पर ओह्दी पढ़ाई दे बिच दम निं होग। पर जि'नें संतें दी मार खाद्धी दी होग, जि'नें संतें दे त्रप्पड़ खाद्धे दे होग, ओह्दा इक इक बोल बंदे गी तारने आह्ला होंदा। अस कैह्दे लेई एह् सतवाह् करा दे आं? कैह्दे लेई इन्ने पैसे खर्चा दे आं? कैह्दे लेई इन्ना समां भन्ना दे आं? ते साढ़ा कल्याण होग। इसलेई भन्ना दे आं ना, जां कोई तमाशे लेई करा दे आं? एह् कोई मनोरंजन थोड़ी ऐ। नारायण, एह् साढ़ा कल्याण होना, साढ़ा भला होना। ते भला तां होग जे अस गुरुएं दी गल्ल मन्नियै चलगे, संतें दी मन्नियै चलगे, फिर साढ़ा भला होना, नेईं ते साढ़ा भला नेईं होना। में सना दा हा, कि भगवान कृष्ण कंस गी मारने दे बाद च अपने माता पिता गी जेला चों बाहर कड्ढियै ते नाने गी राज दित्ता, आपूं कीता। भगवान कोई प्रशंसा दे भुक्खे थोड़े हे, वाह वाह दे भुक्खे थोड़े हे। आपूं राज नहीं कीता, तां ओह् भगवान। राम ने बाली गी मारेआ ते अपने भ्राऽ गी राज नहीं दित्ता, ओह्दे भ्राऽ सुग्रीव गी दित्ता, तां दुनिया उसी भगवान आखदी। ते साढ़े जेह् बंदे गी जे माड़ा जेहा कोई औह्दा मिली गै जाए, जे साढ़े जेहा बंदा कोई सरपंच जां कोई बनियै जाए MLA, ते उन्न पैह्ले अपना गै टब्बर दिक्खना, दूए दा निं दिक्खना। तां सानूं कोई निं पूजदा, तां साढ़े पिच्छे दुर दुर होंदा। राम दिक्खो कि'यै लेह् हे, बाली गी मारेआ ते क्या लक्ष्मण गी उत्थूं दा राजा नेईं बनाई सकदा ओह्? पर ओह्दे भ्राऽ गी बनाया उ'नें, तां करियै दुनिया उसी भगवान आखदी। अच्छा, ओह् बी छोड़ो, फिर सुन्ने दी लंका, सुन्ने दी लंका रावण मारेआ राम ने, ते क्या भरत गी लंका दा राजा नेईं बनाई सकदा ओह्? सुन्ने दी लंका हा मड़ा, पर अपने भ्राऽ गी निं दित्ता, ओह्दे गै भ्राऽ गी राज दित्ता। उसी दुनिया भगवान मनदी, ओह्दी दुनिया पूजा करदी, जेह्ड़ा अपना स्वार्थ निं दिक्खे, समाज दे भले लेई निकले दा होऐ। ते जेह्ड़ा अपना गै आप दिखदा, ओह्दा कोई मूंह निं दिखदा। एह् दुनिया बड़ी चलाक ऐ महाराज। इस दुनिया दा दिल जित्तना कोई इन्नी आसानी कन्नै निं। पखंड 2-4 दिन चलदा ऐ, मता चिर निं। गुरु नानक देव ने क्या अपने पुत्तरें गी गद्दी नहीं देई सकदा? ओह्दे दो पुत्तर हे गुरु नानक दे, दो पुत्तर हे, गुरु गद्दी अपने पुत्तरें गी नहीं दित्ती, लैने गी दित्ती। महाराज जी, संत बनना बड़ा औखा ऐ। संत बनना कोई इन्ना आसान जेहा नहीं। संत बनने कोला पैह्ले मरने पौंदा, अपने आप गी मिटाने पौंदा। कृष्ण भगवान ने आपूं राज नहीं लिया, नाने गी देई ओड़ेआ, कंस दे पिता गी देई ओड़ेआ। ते राम ने रावण मारेआ ते अपने भ्राऽ गी नहीं उत्थे बठाया, ओह्दे गै भ्राऽ गी राज देई ओड़ेआ। बाली गी मारेआ ते बाली आह्ला राज ओह्दे गै भ्राऽ गी देई ओड़ेआ, तां दुनिया उ'नेंगी भगवान आखा दी ऐ। एड्डे एड्डे राज बी कन्नै बी मोह् नहीं कीता। ते सानू कोई नीला नोट 100 आह्ला दस्से ना एह् इ'यां, ते अस ओह्दी चिमचागिरी करी लेई पौंदे। फिर आखने आं, "साढ़ी कोई पूजा करे।" कु'न करे पूजा साढ़ी? पूजा ओह्दी होंदी जेह्ड़ा कालियां ऐनकां पाइयै चले, जेह्दे च लब्भे नेईं। पूजा ओह्दी होंदी जेह्ड़ा कन्ना दा बोला होइयै चले। नारायण। ते फिर भगवान पढ़ने वास्ते स्कूल गे। कुत्थे गे? उज्जैन, संदीपनी ऋषि दे आश्रम, मां शिप्रा दे किनारे। ओह्दे किनारे भी कुंभ लगदा 12 सालें। उज्जैन नगरी महाकाल दी नगरी, उत्थे गुरु दा आश्रम अज्ज भी ऐ, इस मौके भी ऐ। जेह्ड़े कृष्ण दा गुरु दा आश्रम ना, अज्ज भी ऐ, में दिक्खी आए दा। में ओह् कथां सनाना जेह्ड़ियां अक्खें दिक्खी दियां होन, में दिक्खी दियां गल्लां सनाना। ते जां जेह्ड़ियां संतें कोलू सुनी दियां होन। जिंदे च दम हो। नारायण। ते भगवान उत्थै पढ़न गे ते चौथें दिनें गी उ'नें 64 विद्या पढ़ी ओड़ी। चौथें दिनें गी 64 प्रकार दी विद्या पढ़ी ओड़ी। केह्ड़ी केह्ड़ी विद्या? नच्चने आह्ली विद्या गुरु कोलू पढ़ी। ते नच्चना बी इक पढ़ाई ऐ। नच्चना इक पढ़ाई होग, एह् बी सिक्खने पौंदा। महाराज, में वृंदावन सतवाह् कीता, गोकुल कीता। ते बड़ी दुनिया मेरे कन्नै गेदी ही, खरे थुआड़े चों बी कोई गेदा होऐ, पता नेईं। कोई पंज छे बस्सां गेदियां ते महाराज, उत्थै गोपियां नचदियां हां, हाय हाय। मन करदा हा इं'दा नच्चना दिखदे बिच। इ'यां लक्का पर हत्थ धरना ते मतलब निं कि शरीर हिल्ले। जि'यां उसलै गोपियां नचदियां हियां ना कृष्ण दे टैम, एह् जेह्ड़ियां 84 खंभे आह्ला मंदर ऐ, पंडत इं'दियां घरा दियां, इन्नियां सोह्नियां नचदियां हियां, झुंड बड्डे बड्डे कड्ढी लैने ते नच्चना। एह् मुड़ा उसलै ढोलकी मास्टर गेदा हा मेरे कन्नै, एह् गेदा, सरदार हैनी गेदा। ते लास्ट दिन जिसलै में कथा मकाई ना, औन लगा, ते महाराज, एह् मुड़ा साक्षी ऐ, जेह्ड़े गेदे उ'नेंगी पता होना, वृंदावन दे लोक गड्डियें दे अग्गें इ'यां खड़ोई गे। गोपियां इ'यां गड्डियां रोकियै साढ़ियां खड़ोई गे। अग्गें आई गे गड्डियें दे। में आखेआ, "केह् गल्ल?" रोन लगी पे सारे। आखन लगे, "महाराज जी, तुस सानू छोड़ियै जा दे, बड़ा मजा बज्झे दा।" में आखेआ, "ओह् लोक वृंदावन औंदे ते तुस सानू, साढ़ा कैह्दा तुसेंगी बंदा लग्गा दा?" ते इक गोपी बोली, मिगी भाई बी गल्ल चेते, आखन लगी, "वृंदावन दी शोभा बी संतें कन्नै ऐ, जे संत निं होन ते वृंदावन बी कक्ख निं ऐ।" बड़ी शैल गल्ल लग्गी। आखन लगी, "वृंदावन दी शोभा थुआड़े जे महापुरुषें कन्नै ऐ।" एह् मुड़ा कुआई इ'यां गड्डियें अग्गें खड़ोई गे लोक वृंदावन। ते में आखेआ, "तुसें मेरी भाशा समझ औंदी, में ते डोगरी च कथा करना।" इक गोपी पुच्छेआ, महां, "समझ औंदी?" ते गोपी केह् आखन लगी? आखन लगी, "समझ तो भावें नहीं आती है, पर जब तू भजन बोलता है ना, तो मजा आ जाता है।" मैं आखेआ, "चलो, मजा।" सत्संग च बंदा बेही बी र'वै। महाराज जी, पानियै च पत्थर भावें पेदा र'वै, घुले नेईं, पर उ'आं ठंडा रौंह्दा। सत्संग च भावें बंदा इ'यां गै बेही जाए, ओह् बी परमात्मा दी छत्तर छाया च रौंह्दा। मैं सना दा हा कि जित्थै कृष्ण पढ़दा हा, मैं उत्थै उस स्कूला होई आए दा। अजें बी स्कूल चला दा शिप्रा दे किनारे। चौंठें दिनें गी गुरु ने 64 प्रकार दी विद्या पढ़ाई ओड़ी। ते गोपियां, मी दस्सां, नचदियां हां, मेरा मन करदा कि नच्चना दिखदे रौह्चै। इन्ना सुंदर नचदियां। साढ़े आंगर लेखा निं, स्टप्पे मारी मारी अगले गी मिंदी गेओ। एह् कोई नच्चना गै? एह् ते बेगुरें आह्ला नच्चना ऐ। माड़ा बंदा ते थुआड़े बिच नच्ची गै निं सकदा। माड़ा बंदा ते तुस मिंदी ओड़दे ओ। तो मैं सना, भगवान ने नच्चने दी विद्या सिक्खी गुरु कोलू। 64 विद्या पढ़ी लेइयां चौंठें दिनें च। नच्चने आह्ली विद्या, बंसी बजाने आह्ली विद्या, गाने आह्ली विद्या, बोलने आह्ली विद्या, दिक्खने आह्ली विद्या, गल्लबात करने आह्ली विद्या, सारियां विद्यां न। एह् गुरुएं कोलू सिक्खने पौंदियां न। एह् जेह्ड़ा गुरमुख होग, ओह्दा बोलना बी बक्खरा होंदा होग, ओह्दी बोली च बी कुछ पावर होंदी ऐ, जेह्ड़ा गुरु कोलू सिक्खियै बोले। ते बेगुरे दा बोलना बी बेकार। तो मैं सना दा हा, उस समय भगवान जिसलै पढ़ियै ते गुरु गी आखन लगे, "गुरु जी, हून मैं थुआड़ी केह् दक्षिणा देआं? मैं थुआड़े कोलू पढ़ेआ ते दक्षिणा ते देने पौनी।" गुरु ने आखेआ, "में ब्राह्मण आं, में दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना।" ते फिर उन्नै आखेआ, "महाराज, में दक्षिणा देनी, में थुआढ़ा चेला।" ते कोल गुरु माता बैठी दी ही, आखन लगी, उसी पता हा कृष्ण भगवान, आखन लगी, "कृष्ण, मिगी पता तू भगवान, मिगी पता तू भगवान आ, जे दक्षिणा देनी ना ते मेरा पुत्तर 4 साल पैह्ले समुंदरा च डुब्बियै मरी गेआ हा। कृष्ण, मिगी मरे दा पुत्तर वापस लेआई दे, क्योंकि तू लेआई दिन्ना, तू भगवान आ।" ते भगवान ने समुंदरा च मरे दा पुत्तर लेआंदा, मरे दा पुत्तर समुंदरा दे विच। जमराज कोलों मंगियै लेआंदा, शंखासुर गी मारेआ, फिर शंखासुर गी तारेआ, फिर गुरु दा मरे दा पुत्तर लेआंदा, गुरु माता गी वापस दित्ता। पढ़ियै जिसले कृष्ण मथुरा आए ते महाराज जी, जरासंध ने दो कुड़ियां कंस कन्नै ब्याही दियां हां। जिसलै सौह्रे गी पता लग्गा कि जुआइया मेरे गी मारी ओड़ेआ, ते सौह्रे ने 23 अक्षौहिणी सैना लेई ते मथुरा गी घेरी लेआ। भगवान ने सारी सैना मारी ओड़ी ते जरासंध गी छोड़ी ओड़ी। बलराम आखा दा, "इसी की नहीं तू मारा दा? मारना चाहिदा।" भगवान आखा दा, "इसी नहीं मारना, क्योंकि पापी ऐ।" ते बलराम आखा दा, "पापी गी ते मारदे।" आखा दा, "नहीं, एह् पापियै गी नहीं मारना, एह् सारे पापी तुप्पी तुप्पियै मेरे कोल लेआंदा जाग, लास्ट दे विच इसी नहीं मारना। इ'यां मिगी पापी तुप्पने पौने, पापी तुप्पी तुप्पी मेरे कोल लेआना, एह् खरा निं ऐ।" 17 बारी भगवान ने उसी हराया ते 18वीं बारी भगवान ओह्दे कोल हारी गे। 17 बारी उन्नै मथुरा पर चढ़ाई कीती, भगवान ने सैना मारी ओड़नी ते उसी छोड़ी ओड़ना जरासंध। ते 18वीं बारी इक दिन जरासंध अपने घर बैठे दा निम्मो झान, 17 बारी जेह्ड़ा फेल होई गेदा होऐ। महाराज, हून मिगी गल्ल होई फेल होने दी गल्ल। पंजाब च मी सतवाह् करा दा, मुरादपुर जट्टां, ते उत्थे इक फौजी ही, ओह्दा नांऽ हा राधे श्याम, पैंशन आए दा, ते इ'यां हा थोह्ड़ा। ते मिगी आखन लगा, "शास्त्री," मी जिसलै स्टेज उप्परा उतरेआ ते दुनिया बड़ी होंदी ही, कोई उद्धरा ही फड़ियै लेई जंदा हा, कोई उद्धरा ही। उन्नै केह् कीता, स्टेज उप्परा उद्धर तकड़ा हा शैल किट्टे दा, ते है ते जां फिर थोह्ड़ा पागल बी है ही, मिगी ते लग्गा। उन्नै मूंढे उप्पर चाढ़ेआ ते लेई गेआ घर। घर लेई गेआ ते मिगी सनान लगा, आखन लगा, "शास्त्री, ओह् मेरी कुड़ी फेल होई गेई 10वीं च।" सना दा, महां, "एह् कौन ऐ?" आखन लगा, "एह् मेरी कुड़ी ऐ।" ते महां, "बड़ी ढिल्ली जेही।" आखन लगा, "एह् फेल होई गेई ऐ 10वीं च।" ते जिसलै में बाह्रा आया ड्यूटी परा ते अग्गें फेल होई गेदी ही ते रोआ दी ही। ते में आखेआ, "बेटा," आखन लगी, "पापा, में फेल होई गेई।" आखन लगी, "पुत्तर, कोई गल्ल नहीं, तेरा प्यो छे बारी फेल होया हा 8वीं च।" बड़ी शैल गल्ल कीती, तेरा प्यो छे बारी फेल होया, अजे धोड़ी हिम्मत नहीं हारेआ, तू इक बारी फेल होई। ते जरासंध भी आखन, 17 बारी मी हारी गेआ, हिम्मत नहीं हारी, हिम्मत नहीं हारनी। एह् फेल होना, विश्वास टुट्टना, एह् साढ़े पिछले जन्म दे प्रारब्ध कर्म होंदे। पर किन्ना गै चिर एह् कर्म साढ़े कन्नै लड़ङन, इक दिन असें पास होना ऐ। घबराना नहीं कि फेल होई गे अस, हिम्मत नहीं हारनी। फेल जेह्ड़ा बंदा होंदा, नेईं नंबर औंदा, एह् पिछले कर्म माड़े थोड़े जेह् होंदे। पर किन्ना चिर रौह्ङन, आपे इक दिन नठदे न। तो फिर भगवान ने उस्सा समें 18वीं बारी जरासंध कोल भगवान हारी, 18वीं बारी। कि'यां हारी गे? जरासंध घर बैठे दा हा, ढिल्ला जेहा मूंह करियै, बड़ी बेइज्जती ऐ, 17 बारी हारी गेआ। नारद आए, नारद ने आखेआ, "केह् गल्ल राजा, बड़ा दुखी ऐं?" आखन लगा, "कृष्ण ने, इक ग्वाले ने मिगी 17 बारी र्हाई ओड़ेआ, मी एड्डा बड्डा राजा 17 बारी र्हाई ओड़ेआ, ते कि'यां मी जित्तां?" उन्न आखेआ, "तू ब्राह्मणें दी सेवा कर, जेह्ड़ा ब्राह्मण दी सेवा करदा ऐ, साधु सेवा करदा, ओह् जिंदगी च कदें हारदा निं ऐ। राजे बलि ने ब्राह्मणें दी सेवा कीती दी ही ते त्रांतरेई लोकी दा राजा हा। तू ब्राह्मणें दी सेवा कर, संतें दी सेवा कर। ब्राह्मणें दी सेवा, संतें दी सेवा करने आह्ला हारी गै निं सकदा। ते उ'नें साल इक ब्राह्मणें गी रुट्टी खलाई, खीर खलाई, पनीर खलाया, राजमांह् खलाए। ब्राह्मण फिटी, "महाराज, मुफ्त रोज धाम, रोज धाम।" उ'आं सराधें दे दिनें टुट्टे भज्जे दा जेह्ड़ा मेरे जेहा ब्राह्मण होंदा, ओह्दी बी कदर होई जंदी महाराज सराधें च। इ'यां कोई निं पुछदा ऐ। सराधें च जेह्ड़े मेरे जेह्, जि'नेंगी कोई निं आखदा, फ्ही आखदे, "ओह् मिगी अग्गें द'ऊं घरें आई दी ऐ।" माड़े माड़े ब्राह्मणें दी बी कदर होंदी। ओह् ब्यासपुर, प्रहलाद ब्यासपुर ब्राह्मण गी सराध खलाइयै कमैरे मारी ओड़ेआ। ओह् दिक्खो जगह बनाई दी उत्थै, ब्रह्मा दी जगह बनाई दी। सराध खलाइयै ब्राह्मण मारी ओड़ेआ। तो मी सना दा हा, उस समें महाराज जी, जिसलै ब्राह्मण फिटियै खाइयै आखन लगे, "बोल राजा, कोई आशीर्वाद लै।" उन्नै आखेआ, "आशीर्वाद इक्को चाहिदा, 17 बारी कृष्ण कोलू हारे आं, 18वीं बारी जित्ती आए, आशीर्वाद देओ।" ब्राह्मणें आखेआ, "हून स्यापा बनेआ एह् खीरां खाने दा, कृष्ण ने ते हारना गै नेईं, एह् ते हून रुट्टियां खाद्धी दियां, केह् करचै?" फिर ब्राह्मणें कृष्ण गी आखेआ, "भगवान, इस बारी साढ़ी खातर हारी आए, साढ़ी खातर।" ते ब्राह्मणें दी खातर भगवान हारी। युद्ध छोड़ियै नट्ठे 18वीं बारी, भगवान दा नांऽ पेई गेआ रण छोड़ भगवान की। 18वीं बारी युद्ध छोड़ियै ते भगवान कुत्थै चली गे? वृंदावन, मथुरा छोड़ी ते बनी गे द्वारकाधीश। बोलो द्वारकाधीश भगवान। सुन्ने दी द्वारका समुंदर दे विच पैदा करी ओड़ी, समुंदर दे विच। तो मैं सना दा हा, उस्सा समें समुंदर दी द्वारका भगवान ने बनाई ते समुंदर दी द्वारका दे विच महाराज जी भगवान चली गे। जेह्ड़ी वृंदावन, मथुरा, चलो बेचारे गी फड़ियै करवाई ओड़ो, कोई गल्ल नहीं। जेह्ड़ी मथुरा च, वृंदावन च भगवान कृष्ण ने लीला कीती, ओह् द'ऊं बाह्वें कन्नै कीती। जेह्ड़ी द्वारका लीला कीती, ओह् च'ऊं बाह्वें कन्नै कीती। ओह् नारायण बनियै कीती। भगवान ने दुनिया गी दस्सेआ, नारायण बी मियां, कृष्ण बी मियां ते राम बी मियां। जेह्ड़ा मेरे च फर्क समझग, ओह् नरका ही जाग। तां भगवान ने जेह्ड़ी द्वारका लीला कीती दी, ओह् च'ऊं बाह्वें कन्नै कीती। फिर द्वारकाधीश बनी गे भगवान। पैह्ले कन्हैया हा, फिर द्वारकाधीश बने। जरासंध ने सोचेआ कृष्ण मरी गेआ, पर मरे दा थोड़े। फिर भगवान ने पैह्ला ब्याह कीता रुक्मणी कन्नै। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार। ते लक्ष्मी कुदी पत्नी ऐ? नारायण दी। जिन्ना चिर कृष्ण बनियै रेहा, इन्ने चिर रुक्मणी कन्नै ब्याह नहीं कीता। राधा गै रुक्मणी ते रुक्मणी ऐ राधा। पैह्ला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ ते कृष्ण जेह्ड़ा ओह् नारायण दा अवतार ऐ। ते रुक्मणी निक्की जेही ही ते अपने पिता कन्नै भागवत कथा सुनन जंदी ही। जिसलै कृष्ण दियां कथां सुनदी ही ना, ते उन्नै कृष्ण गी दिक्खे दा नेईं, कथा सुनियै कृष्ण कन्नै प्रेम होई गेआ ओह्दा। कथा सुनियै गै। महाराज जी, जेह्ड़ा कथा सुनदा, ओह्दा कृष्ण कन्नै प्रेम होंदा, जेह्ड़ा नेईं सुनदा, ओह् ते इ'यां अपने समें गी बर्बाद करा दा। राजे परीक्षित ने कथा सुनी ते भगवान दे घर गेआ, ते धुंधुकारी ने कथा सुनी ते भूत बनेआ ते भगवान दे घर भूत बनियै, देवता बनियै गेआ भगवान दे घर। अजामल पापी ने कथा सुनी ते भगवान दे घर गेआ। कथा बगैर कुसै ने नहीं तरना, में पैह्ले तुसेंगी सनाई ओड़ी। जिसी बी तारना, कथा ने तारना। जेह्दा कथा कन्नै प्यार ऐ, ओह्दा राम कन्नै प्यार ऐ। जेह्दा कथा कन्नै प्यार नहीं, ओह्दा भगवान कन्नै कदें नहीं होई सकदा। में पैह्ली गल्ल तुसेंगी दस्सी ओड़ना, पिछले इतिहास फरोली लैओ। कथा कन्नै प्यार करना, कथा कन्नै जेह्दा प्यार, ओह्दा भगवान कन्नै प्यार ऐ। अस कथा कन्नै प्यार निं करदे, जेह्ड़ा कथा करन आए दा होंदा, ओह्दे कन्नै प्यार करने आं, तां डुब्बी जन्ने। कथा गै भगवान ऐ। हनुमान ने पैह्ले कथा कीती, राम कथा, सब तो पैह्ले हनुमान ने। कुसी सनाई? सीता गी सनाई ही नी, अशोक वाटिका च। जिसलै रावण लेई गेदा हा ते पैह्ले राम कथा कु'न कीती ही? हनुमान ने। सब तो पैह्ली राम कथा हनुमान ने कीती ही। ते हनुमान ने वृक्ष च छप्पियै सनाई ही। मेरे आंगर ब्यास गद्दी पर बेहियै थोड़े सनाई ही, छप्पियै। बूह्टे उप्पर छप्पियै रामायण दिक्खी तुसें? छप्पियै सनाई। ते सीता ने जिसलै सुनी कथा, बड़ी ठंड पेई, बड़ा मजा आया, क्योंकि राम कथा च ठंड पौंदी होग। राम कथा सुनने कन्नै ठंड पौंदी। सीता गी बड़ा मजा आया। माता सीता आखा दी, "जेह्ड़ा इन्नी सोह्नी कथा करा दा ऐ, ओह् आपूं किन्ना सोह्ना होग। जेह्ड़ा इन्नी सोह्नी कथा करा दा ऐ, ओह् आपूं किन्ना सोह्ना होग।" ते हनुमान, "मिगी दर्शन दे।" हनुमान सामने आया ते केह् आखदा, "माता, भगवान दी कथा गै सोह्नी ऐ, जेह्ड़ा करने आह्ला ओह् ते बांदर ऐ।" महाराज जी, ओह्दे कन्नै जुड़ना, ओह्दे कन्नै जुड़ना बस। जेह्ड़ा ओह्दे कन्नै जुड़दा, ओह् तरदा ही। दिक्खो हनुमान केह् आखा दा, "माता, कथा गै शैल ऐ, जेह्ड़ा कथा करने आह्ला ओह् ते बांदर ऐ।" महाराज जी, अपने आप गी निं अग्गें करना, अग्गें राम गी करना। अपने कन्नै दुनिया निं जोड़नी, राम कन्नै दुनिया जोड़नी। एह् शरीर खत्म होई जाना, सुआह् ऐ। एह् जि'यां थुआढ़ा शरीर ऐ, इ'यां मेरा ऐ। एह्दे कन्नै निं जुड़ना, एह्दे कन्नै निं जुड़ना। एह्दे कन्नै जुड़गे ते कक्ख निं लब्भना तुसें। तुसें जुड़ना जेह्ड़ी बी कथा सना, तरी जागे। क्योंकि राम कथा जेह्ड़ी ऐ, एह् अमर ऐ। अस कथा कन्नै हैनी जुड़दे, कथा करने आह्ले कन्नै जुड़ी जन्ने आं, तां डुब्बा दे। नारायण। हनुमान आखा दा, हनुमान ने सोचेआ कुतै मेरे कन्नै निं कोई जुड़ी जाए। आखा दा, "पर मी राम कथा गै सोह्नी ऐ, मी ते बांदर आं सनाने आह्ला। पैह्ली कि मेरे कन्नै निं कोई जुड़ी जाए।" कथा कन्नै जुड़ना, कथा बड़ी सोह्नी भगवान, कथादार दी। जेह्दा कथा कन्नै प्यार ऐ, ओह्दा राम कन्नै प्यार ऐ। मी बड़ियां शैल गल्लां तुसेंगी सनानियां भगवान दे घर जाने आह्लियां। मी ओह् गल्लां निं सनानियां जेह्दे कन्नै कोई मेरा स्वार्थ हल होग। मी ते टुट्टे भज्जे दा बंदा, जि'यां तुस ओ इ'यां मी आं, जि'यां तुस शटाले बड्ढदे इ'यां मी शटाला बड्ढना, जि'यां तुस पैलियें च कम्म करदे इ'यां मी करने आह्ला। मेरे च थुआढ़े च रत्ती अंतर निं ऐ। सच्च मी आखा ना तुसें, मी 100% सच्च आखा ना। मैं कुछ नहीं। मिगी अगर मैं शैल आं ते राम दी कथा कन्नै शैल आं। अगर मेरा मान ऐ ते भगवान दी कथा कन्नै मान ऐ, मेरा अपना कुछ नहीं ऐ। जिसलै मैं ओह्दी कथा नहीं करदा, कोई मी कु'न पुच्छा दा हा? कोई ते टुकड़ा देइयै बी राजी नहीं। अज्ज जे कोई पुच्छा दा ते कोह्दे पिच्छे? भगवान पिच्छे पुच्छा दा। ते फिर अस बी भगवान दा नांऽ लैचे। मैं मरने आह्ला, मेरे कन्नै निं जुड़ना, राम कन्नै जुड़ना। राम सदा रौह्ना इत्थै। राम ने निं खता कदें जाना। तां आखदे जी, ना धुप्प रैह्नी, ना छां बंदेआ। जिना लेई तूं पाप कमाउना, ते ओह् कित्थे गे न तेरे घर दे? महाराज जी, कुत्थे गे जा दे लोक? पैर पसार के पियां बिच बेड़े, ते ओह् कड्डो कड्डी नै करदे। जिसलै उ'ऐ बंदा जेह्ड़ा इन्ने स्यापे करदा इस घरै आह्ले, बेचारे गी टैम गै निं लग्गा सत्संग जाने दा। जिसलै मरी जंदा, लोक आखदे, "कड्ढो, कड्ढो, कड्ढो, भुक्ख लग्गी दी।" फूको इसी, ओह् बी दिन औने। सत्संग कट्ठा करी लैओ। जिस तूंबे नाल देवें गुड़ती, ते उस्सा दे नाल पानी। जेड़े आए ने बंदेआ मेल ओ तेरे, ते ओह आए ने मकान। कुत्थे गे बुड्ढे थुआड़े? इक्को लब्भा दा दरबारी, बाकी कोई नहीं। जेड़े आए ने बंदेआ मेल ओ तेरे, जेड़े तेरे बराती गे हे, उ'नें गै करने पर औना ही, चेता रक्खेओ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। मैं तुसेंगी सना दा हा, हून इत्थै जग होआ दा हा ना, लेइयै इक मुड़ा आया, आखदा, "शास्त्री जी, भजन गाओ।" महाराज जी, बड़ी इसी भजन गाए। आखदा, "में रातीं लिखेआ।" महां, "बोल तूं, कड्ढ भड़ास तूं।" खैर, उस दिन खरे तुस बी गेदे होगे, गा दा हा। मैक फड़ेआ ते कन्नै कन्नै गाए, कन्नै कन्नै नच्चे। मेला आले बाले दा आओ जिन दर्शन करने। ओह् में आखेआ, "तूं सदाई दुनिया।" पर महाराज जी, इक्को गल्ल में सनांदा हा ते अज्ज बी सना ना। ओह् आखदा, "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" ते मेरा नाम ते लेइयै दिक्खे, में उसी मूल्यवान आई ओड़ी, कोई लेइयै दिक्खे मेरा नाम। फिर की निं लै दे अस? बोलो, की निं लै दे? की शरमा दे आं? की झक्का दे आं? समां बीतदा जा दा थुआड़ा, समें ने हत्थ निं आना। फड़ लैओ उस बंसी आह्ले गी। ओह्दा नांऽ लैने आह्ला कदें भुक्खा निं मरदा, कदें डुबदा निं। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हो। ताली मारो। जय हो। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना। चेता रखेओ, जिस मिट्टी उप्पर अज्ज तुस चला दे ओ ना, इक दिन थुआड़े उप्पर एह् मिट्टी होनी। एड्डा एड्डा घाऽ जम्मना थुआड़े उप्पर। एड्डा एड्डा घाऽ जम्मी जाना थुआड़े उप्पर। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना। कद्दियां कबरां बंदेआ। हर सैने आखर मिट जाना, हर सैने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। श्री राम हरि हरि बोल। तूं मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर। केह् आखना? छड़ा मूंहा निं आखना। कि'यां आखना राम? ढिड्डा आखना। ढिड्डा गी साफ करो। ढिड्ड बड़ा गंदा होई गेआ। धोना इस ढिड्डा गी। धुचदा कि'यां ऐ? कोई अच्छे संत मिलन, ओह् धोंदे। जेह्ड़ा मैला कपड़ा ज्यादा होई जंदा, फिर लोक ओह् धोबिया गी दिंदे। जेह्ड़ा घर नेईं ना धुचदा, ते फिर ओह् धोबिया गी दिंदे। ते धोबी फिर उस कपड़े गी लेइयै ते फिर लगदा पौड़ियें दे उप्पर खड़प खड़प करियै सुट्टदा। धोबी होंदे संत। मैले कोलू मैले शरीर गी संत साफ करदे न। थुआढ़े सामने मसाल मेरी, में बी बड़ा मैला हा, बड़ा मैला, इन्ना मैला हा कि जिदी हद्द गै कोई निं। पर अगर मिगी धोते दा ऐ ते संतें धोते दा, संतें धोते दा। निक्का हारा गै संतें दे चरणें दे बिच ठेडे खा दा हा। ठेडे खाई, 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 खाई संतें बड़ा सोह्ना शिवलिंग बनाई ओड़ेआ। जिसलै शिवलिंग बनी जंदा ते फिर ओह् पजोन लगी पौंदा, है ना? नर्मदा नदी बिच जेह्ड़े बट्टे होंदे नी, ओह् इ'यां ठोकरां खाई खाई, रिड़ी, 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 चट्टानें कन्नै गोल होंदे। जिसलै गोल होंदे ते लोक उ'नेंगी मंदरें दे बिच स्थापन करदे, फिर लोक उं'दे पर फुल्ल चाढ़दे, फिर लोक उं'दे पर दुद्ध चाढ़दे। पर पुच्छेओ उ'नेंगी, "तुस रिड़ी, रिड़ी कि'यां गोल होए?" नारायण हरि। तो में सना दा हा, में हून 2 मिंट च कथा खत्म कर लूंगा। टैम बड़ा होई गेआ, में जाना कुंभ च, अज्ज लेट बड़ा होई गेआ। में पैह्ले इ'नेंगी आखा दा हा, "मिगी निं बुलाओ लास्ट दिन।" एह् मुड़े सारे आखन लगे, "केह् गल्ल?" महां, "मिगी इक, मेरे च बड़ी बड्डी कमजोरी ऐ।" ते घरै आह्ले बी आखा दे हे, संजू बी आखा दा हा, देवी बी, सारे आखा दे, "ना, ना, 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 महाराज निं भेजना उत्थै, बिल्कुल निं भेजना।" क्योंकि इ'नें सारें गी पता ऐ मेरे च इक बहुत बड्डी कमजोरी ऐ। जिसलै में सत्संग करन लगी पौन्ना ते फिर मिगी चेता निं रौंह्दा, टैम होई गेआ। एह् बड्डा कमजोरी ऐ। फिर एह् बी निं पता लगदा, रात लंघी गेई ते दिन लंघी गे। ते जे में थुआढ़े कन्नै गै सिर खपाई करदा रेहा ते मेरी गड्डी लंघी जानी। तुसें ते कदें न्हौना निं ते तुसें मिगी बी न्हौने कोलू। तो भाई, मेरी एह् ऐ बेनती ऐ थुआढ़े अग्गें, हैं? में पैह्लें निं आखा दा हा, में आखेआ, "मिगी लास्ट दिन निं सद्दो," की के में जिसलै आई गेआ ते में जाना भुल्ली जाना ऐ। ते हून जाना बी जरूरी ऐ, मेरे पिच्छे होर केईं रूहां न बचैरियां, ते इस करियै में तां आखा ना, चलो, में इक कम्म करङ थुआढ़े होंदा। बड़ा बड्डा कम्म थुआढ़े होंदा करना। तुस कर्मे आह्ले ओ जेह्ड़े पंडाल च बैठे दे। पुच्छो केह्ड़ा? अजें बी ताड़ी मारनी। पुच्छो केह्ड़ा? थुआढ़े होंदी इक चलोबी पक्की लांग। सच्च में आखना। जिसलै म्हीना होग ना ते जे ठंड ज्यादा बी होई ते में जरूर आखगा कि हे तीर्थराज प्रयाग, ओह् जेह्ड़े पिंडी लोक पंडाल दे अंदर बैठे दे हे न ते जेह्ड़े बाह्र बी सेवा करा दे हे न, एह् चलोबी मी उं'दे होंदी लान लगा। तुसें गी फल लब्भी जाना। ते जे मिये निं पुज्जा ते तुसें गी कि'यां फल लब्भना? हैं? चेता कराया समझो, जिसलै उत्थै चलोबी लांग में। चेता फिर आखेआ, "एह् पिंडी आह्ले लानी इक चलोबी लांग।" महाराज जी, इत्थै फल लब्भी जाना तुसें जिसलै बी प्रयाग चलोबी लांग। अच्छा, अ'ऊं दिक्खेआ ही निं। हले आह्ले ते इक लाई ओड़ेओ शास्त्री। हले आह्ले लेई लाए साहब, एह् मुफ्तखोर बैठे दे। हैं? तो में सना दा हा, महाराज जी, भगवान ने उस समय शिशुपाल मारेआ। शिशुपाल पिछले जन्म च रावण, शिशुपाल गी मारेआ। हालांकि शिशुपाल कृष्ण दी सक्की भुआ दा मुड़ा, उसी मारेआ। जरासंध गी मारेआ, कंस गी मारेआ। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध करवाया। पैह्ला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता, गंधर्व ब्याह। दूसरा ब्याह भगवान ने जामवंती कन्नै कीता, इक रिछ दी कुड़ी कन्नै, भालू दी कुड़ी, रिछ दी कुड़ी, रिछ दी कुड़ी कन्नै बी भगवान ने ब्याह कीता। तीसरा ब्याह सत्यभामा, धरती दा अवतार। चौथा ब्याह भगवान ने जमना कन्नै। पंजमा ब्याह भगवान ने मित्रविंदा कन्नै। छेमा ब्याह भगवान ने सत्या कन्नै। वैसे भगवान दे ब्याहें दी संख्या 16,108 ऐ, पर अट्ठ भगवान दियां रानियां न ते 16,100 पटरानी ऐ। ओह् कि'यां ब्याह कीते, में पैह्ले 2 मिंटें च कथा मुकाई लैं। तुसें गी नुहालना में हून हरिद्वार, सारे पिंडा गी नुहालना विद फैमिली, जो चिंगड़ वोट ऐ सब लेना। सच में आखां, इक इक जना सिर्फ घर होए, बाकी सारे जि'यां इत्थै अल्ली पाई दी ना, तुसें इ'यां गंगा दे कंढे अल्ली पानी, ते गंगा मां गी बी सनोचे भी पिंडी आह्ले आए न। तो में सना दा हा, उस समय महाराज जी मिगी आखा दे हे ना, जंदे होई मुड़े आखा दे हे, "महाराज, थुआड़े चेले ने बड़ी शैल कथा कीती, मजा आई गेआ कथा थुआड़ी।" ते जिस दिन एह् गे, में उ'नें आखेआ, महां, गल्ल सुनो कि मेरे कोलू बी शैल एह् मुड़ा कथा करदा ऐ। पैह्ले बी झंगा ने आखेआ, महां, यार, तुस मिगी रैह्न देओ, में पिंडी टैम दित्ते दा, तुस इसी लेई जाओ, मेरे कोल सोह्नी कथा कर। ना, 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 गलत गल्ल, गलत गल्ल। ना, ना। थुआड़े कोल पैह्ले में उ'नेंगी आखेआ, नेईं मन्ने ओह्। ते मिगी पता हा कि पिंडी आह्ले सस्ते न, एह् कुआड़ माल चुक्की लैंदे न। पता है ना? तो फिर केह् होया कि मी सना दा हा कि आखा दे हे मुड़े, बड़ी सोह्नी कथा कीती, बड़ी शैल कथा कीती। में आखेआ, अगली बारी सतवाह् होग ना, ते में ओह् बी चेले लेआंग जेह्ड़े पैह्ले बने दे न, जि'नें मी बनाइयै भेजे दे। फिर दिक्खेओ पंडाल, जि'यां रनिये पंडाल सोभदा, इ'यां पिंडी पंडाल सोभग। अजें ते बड़े बड़े एटम बम्ब में पिच्छे छपाले दे न महाराज जी। सच्च में आखां, अजें ते सिर्फ इ'यां इक मशहूरी दित्ती ऐ तुसें। तो में सना दा हा, फिर आखा दे, "महाराज, अस बड़ी पिच्छे होई गे।" अस बड़ी पिच्छे होई गे। में आखेआ, "दीए ख'ल्ल न्हेरा होंदा, दीए ख'ल्ल न्हेरा होंदा।" कुदरती गल्ल ऐ। तुस ओ दीए ख'ल्ल न्हेरा होंदा। साढ़ा काठगढ़ मंदर ऐ हिमाचल दे बिच, बड़ा बड्डा मंदर ऐ, आप शंभू ज्योतिर्लिंग, आप शंभू, जित्थै औरंगजेब दियां फौजां बी मत्था टेकियै ते वापस होई गेइयां। काठगढ़ आप निकले दा धरती बिच, उसी कुसै ने स्थापन नहीं कीता। सावन मास दे बिच उत्थै मेरी कथा होंदी ऐ हर साल। पैह्ले उ'नें 7 दिन कराई, फिर आखन लगे 9 दिन, फिर हून इस बारी 11 दिन, फिर हून आखा दे म्हीना गै करी ओड़ा करो। तो महाराज जी, उत्थै बड़ी बड्डी कमेटी ऐ, पूरे हिमाचल दे लोकें दी कमेटी ऐ। ओह् लोक एह् गल्ल आखा दे हे कि शास्त्री जी, साढ़े कोल बड़े संत औंदे, साढ़ी कथा कराओ, लैना बी कक्ख नहीं, सिर्फ मश्हूरी। पर अस थुआड़े पैर तुपदे फिरने आं, अस थुआड़े मगर फिरने आं कि जिसलै तुस औंदे ओ ते इत्थै मेला लग्गी जंदा। तुस काठगढ़ा दी दिक्खेओ हां, बिच यूट्यूब च नैट मारी। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, एह् आखा दे हे, "महाराज, साढ़े च तुस ते सानू पिच्छे करी ओड़ेआ।" में आखेआ, "सज्जनो, गल्लबात एह् ऐ, जिन्ना गुड़ पाओ इन्ना मिट्ठा होंदा, जिन्ना गुड़ पाओ इन्ना मिट्ठा होंदा।" पर उ'आं इक गल्ल ही, दीए ख'ल्ल न्हेरा होंदा, पक्की गल्ल। उस्सा समें मैं सना दा हा कि अट्ठ ब्याह ते भगवान ने कीते, ते जेह्ड़ा 16,100 ब्याह कीता, जेह्ड़ा 16,100 ब्याह, एह् इक चीज ऐ कि मेरा बनाए दा शास्त्री जेह्ड़ा जित्थै बेहियै आखग ना, मेरा चंडे दा, उत्थै महाराज जी कदें, मैं पिच्छे कठुए सत्संग करन गेआ, कठुए दे कोल ओह् ख'ल्ले कोट पुन्नू आह्ली साइड, ते आखदे, "महाराज, थुआढ़ा इक चेला इत्थै कथा करी गेआ।" पट्ट, महां, "केह्ड़ा चेला मेरा?" एह् कटड़े दा मुड़ा हा, ते ओह् बी म्हीना हारा लेआंदा। अज्ज ओह् मेरे कोल बी शैल कथा करै, मेरे कोल बी सोह्नी कथा करै। लोक मिगी सनांदे, "महाराज वाह।" में आखेआ, मन खुश होंदा। पर मेरा इक सुभाऽ, में आपूं आखना इ'नेंगी, महां, में आपूं पखंड हैनी करदा, पर में करन बी निं दिंदा जेह्ड़ा मेरे कोल औंदा। पखंडें च महां कक्ख निं, पखंडें च 4 दिन दुनिया अग्गें पिच्छें लगदी ऐ, बाद च बंदे दा पखंड प्रकट होई जंदा। पर जेह्ड़ा मेरे कन्नै चलदा, उसी आखना, "बिल्कुल नीमां होइयै चल, ते नीवेआं नू राम मिले।" मेरा पापा गांदा हा, "ओह् नीमां हो के चल ते नीवेआं नू राम मिले।" एह् मेरा पापा गांदा। मेरा प्यो इक गल्ल आखदा हा, "पुत्तरा, मूंहा राहें मने दे स्हाबा खाई ओड़गा ना ते पची जाग, ते नक्का राहें इक दाना खागा ते सुरुंड लग्गी जाना ई।" एह् मेरा प्यो आखदा, नक्का राहें निं खाना। ते शास्त्री महाराज आखदे हे, "चढ़तला कन्नै गुजारा करेओ ते मूर्ति निं निंगली ओड़ेओ।" द्वारका शास्त्री आखदा हा, "चढ़तल खाइयै जे गुजारा होई जाए ते मूर्तियां निं निंगलेओ।" महाराज, जिसलै मूर्ति गै निंगली ओड़ी ते चढ़तल कुत्थूं होनी? बड़ियां शैल गल्लां स्याने आखदे। स्याने दियां गल्लां अज्ज पता लगदा कि शास्त्री आखदे, "चढ़तल कन्नै गुजारा करेओ ते मूर्ति निं खाएओ।" अज्ज लोक मूर्ति खान लगी पे ने अस। ते जिसलै मूर्ति गै खाई ओड़ी ते चढ़तल कुत्थूं होनी महाराज जी? है ना? ओह् गल्लां चेता रक्खनियां महापुरुषें दियां। बस जेह्ड़ा महापुरुषें दियां नुक्ते चेता रखदा ना, इक नुक्ते दी ते सारी गल्ल ऐ। ओह् बंदा कदें जिंदगी च हार निं खंदा। जेह्ड़ा नुक्ता भुल्ली जंदा, ओह् डुल्ली जंदा। तो आखदे 16,100 ब्याह् भगवान ने कि'यां कीता? हून सुनो, लास्ट कथा ऐ, फिर आरती करने आं। अट्ठ ब्याह् भगवान ने पैह्ले कीते, बी शार्टकट सनाई ऐ। इक ब्याह् दी कथा 7 दिनें च मुकदी भगवान दी। तो जिसलै 16,100 ब्याह् कीता भगवान ने, ओह् कि'यां कीता? भगवान ने कोई ब्याह् थोड़े कीते। दिक्खो की कीता। अट्ठ ब्याह् भगवान ने कीते ते रुक्मणी कन्नै कीता, ते कैह्ली कीता कि रुक्मणी आखा दी, "में आत्म हत्या करियै मरी जाना जे मेरा शिशुपाल कन्नै ब्याह् होया।" चिट्ठी भेजी। भगवान ने सोचेआ, जे मेरे होंदे आत्म हत्या करियै मरी गे ते मिगी भगवान कु'न आखदा? ते जेह्ड़े 16,100 ब्याह् कीते भगवान ने, ओह् किल्ली कीते कि इक बारी इस धरती माता ने बड़ी तपस्या कीती कृष्ण भगवान, बड़ी ज्यादा। इस धरती माता दे दो रूप ने, इक धरती ते इक जनानी बी ऐ, स्त्री। धरती माता ने बड़ा तप कीता, तप करियै ते एह् गल्ल आखी, भगवान आए, आखन लगे, "देवी, वरदान मंग, शरीर सुक्की गेआ तप करी करी।" आखन लगी, "प्रभु, मिगी ऐसा पुत्तर देओ जेह्ड़ा कुसै कोलों मरे गै नेईं।" भगवान ने आखेआ, "भई, एह् ते होई निं सकदा कि जेह्ड़ा मरे नेईं, जेह्ड़ा आया उन्न मरना, होर कुछ मंगी लै।" आखन लगी, "फिर एह् वरदान देओ, ऐसा पुत्तर देओ जेह्ड़ा जिंदगी दे बिच जिन्ने धोड़ी मी निं आखां, मां निं आखां, इन्ने धोड़ी थुआड़ा बी सुदर्शन चक्कर निं उसी मारी सके।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ।" ते मां कोलू ते खोंदा गै निं, ते मेरे पुत्तरा गी मारो, भामें जिड्डा मर्जी ऐबी शराबी हो। ओह् धरती दा पुत्तर होया बोमासुर। तो बोमासुर एड्डा पापी बंदा होई गेआ, एड्डा पापी बंदा, पापी बनदा गै बंदा उसलै ऐ जिसलै बंदा घमंड करदा, घमंड बंदे गी पापी बनांदा। पापी बनदा गै बंदा उसलै जिसलै धोड़ी बंदे गी कुसै दा डर त्राह् नेईं होऐ। ते बोमासुर ने महाराज जी केह् कीता, लोकें दियां नौजवानां कुड़ियां चुक्कनियां ते जेला च बंद करी ओड़नियां। 16,100 कुड़ियां कुआरियां राजे दियां खोहियै ते जेला च डक्की ओड़दा। एड्डा पापी होई गेदा। जिदी कुड़ी जुआन लब्भनी, ओह्दी खोही लैनी। इन्ना पापी बंदा बनी गेआ। 16,100 कुड़ी उन्न कैद कीती दी ही। आखदा, "17,000 होग ते में कट्ठा ब्याह् करना।" ते महाराज जी, 16,100 कुड़ी जेला बिच रोंदी ही, "भगवान, मी सुनेआ कि थुआड़ा अवतार होए दा, इस पापिया कोलू असेंगी मुक्त करा, इस राक्षसा कोलू मुक्त करा।" उ'नें कुड़ियें दी फरियाद बंसी आह्ले कोल गेई। बंसी आह्ले ने सोचेआ, "मी ते आए दा धरती पर पाप खत्म करना, एह् पापी ते अजे रवा दा ऐ। कंस ते मारेआ, दूआ कंस ते अजे एह् ऐ।" उस्सै मौके भगवान गी पता हा कि एह्दी मौत होई सकदी ऐ जे एह्दी मां आखे, इ'यां एह् मरी गै निं सकदा, इसी में बी निं मारी सकदा। ते भगवान दी जेह्ड़ी इक पत्नी ही ना, सत्यभामा, ओह् धरती दा अवतार ऐ। ओह् कोह्दा अवतार ऐ? धरती दा। बड़ी शैल कथा ही, सुनेओ, लास्ट कथा ऐ। ओह् धरती दा अवतार ऐ। महाराज जी, पिंडी आह्लियें देवियें च इन्नी शक्ति ऐ, प्रणाम ऐ इ'नें देवियें गी महाराज। तुस बी करदे होंदे ओ जां में गै करां? तुस बी करा करो। पिंडी आह्लियें देवियें च इन्नी शक्ति ऐ कि जेह्ड़ी ट्रेन मेरी 4 बजे चलनी, हून 6 बजे होई गेई ऐ। एह् सारा इं'दा कसूर ऐ दौनें दा। इ'नें कीती अग्गें महाराज जी, नेईं ते मी कुत्थै कथा सनानी ही, मी आरती करनी ही ते नट्ठी जाना हा। पर इ'नें दिक्खो कैसा इ'नें सोचेआ, कथा रेही जानी, जिसलै कथा रेही गेई, पूरी कथा निं होई ते ओह्दा फल क्या दा? एह् सारा इं'दा कसूर ऐ। इ'नें रेल गै समां गै बदली ओड़ेआ। जि'यां उन्न, भगवान ने सूरज गी सपाली ओड़ेआ हा नी, जयद्रथ गी मारना हा ते सूरज गी बी बदली ओड़ेआ हा। ते अर्जुन चिता पर बौह्न लगा ते भगवान ने उंगल खड़ी कीती ते सूरज फिर चढ़ी गेआ। ओह् एह् देवियां आई गेदियां, सूरजै गी सपालने आह्लियां। इ'नें टैम बदली ओड़ेआ महाराज, समें गी कोई बदली निं सकदा, इ'नें बदली ओड़ेआ। प्रणाम ऐ इ'नें देवियें गी, प्रणाम ऐ इ'नें देवियें गी। सिद्धियां साधियां, भोलियां भालियां, माता रानी दा रूप, इक वैष्णो ते इक काली। काली कलकत्ते वाली, तेरा बाहर ना जाए खाली। दिक्खो, मेरा आखने दा मतलब, आखदे हे नी जादूगर जेह्ड़े पैह्ले औंदे हे, "जय काली कलकत्ते वाली, तेरा बाहर ना जाए खाली।" महाराज जी, खाली गै बाहर। जि'नें समें गी रोकी ओड़ेआ ते फिर प्रणाम करनी चाहिदी। तो मी सना दा हा, ओह् कुड़ियां, बोमासुर उस समें भगवान ने सोचेआ, इसी पापियै गी ते जे मी मारना ऐ। धरती दा पुत्तर, जेह्ड़ी कृष्ण दी इक पत्नी ना, ओह् धरती दा अवतार है, सत्यभामा। भगवान ने इक दिन सत्यभामा गी आखेआ, "सत्यभामा, चल हां, तुगी स्वर्ग बिच फेरी आन्ना, झूटा देई आन्ना।" बेचारी बड़ी खुश होई, "शुक्र ऐ कुतै मेरा बी नंबर लग्गा।" ते उसी स्वर्ग नहीं लेना, ओह्दा पुत्तर मरवाना हा भगवान ने। गरुड़ उप्पर ब्हालेआ सत्यभामा गी, स्वर्ग लेई गे। स्वर्ग बिच फेरेआ टोरेआ, जि'यां अस ज्यादा कुतै बागे बाहू जन्ने आं, कुतै मानसर जन्ने आं, जेह्ड़े मते पैसे आह्ले ओह् मसूरी चली जंदे, जेह्ड़े ओह्दे कोलू पैसे बड्डे आह्ले ओह् गोवा जी चली जंदे, ते जेह्ड़े साढ़े जे टुट्टे भज्जे दे ओह् बागे बाहू गै अपना टाइम पास करदे। जां गलत गल्ल? हैं? तुगी सना दा गल्ल, भाई, पैसे दियां गल्लां ना। जि'यां पिछली बारी में जा दा हा रामेश्वर, इ'यै दिन, एह् जेह्ड़े दिन न चले, जा दा हा ते कुसै ने मेरी ज्हाजै दी टिकट कढाई ओड़ी। हून मी निं कदें बैठे दा रेला च बी, अनपढ़ बंदा। बेही गेआ ज्हाजै च बौह्ना, हून ज्हाजै च बौह्ने दी चज्ज बी चाहिदी। जेह्ड़े ज्हाजै च बौह्ने आह्ले लोक, ओह् बक्खरे गै लभदे। ते मी धरीका दा बैग, लोकें बैग ओह् चलने आह्ले ले, ते मी मूंढे उप्पर चुक्के दा बैग इक, ते फिर आया दिल्ली एयरपोर्ट उप्पर, तंबी कुर्ता पाए दा ते जा दा इ'यां। फिर मी सोचेआ, मिगी ते पता गै निं कि ज्हाजै च बौंह्दे कि'यां। सुनने आह्ली गल्ल। बस मी इ'यै सोचेआ, कि'यां बौह्ङ, कुसी पुच्छां, सारे अंग्रेजी बोलने आह्ले, ते मिगी निं औंदी हिंदी बी। महाराज, में सोचा दा हा, पर मिगी इन्ना विश्वास ऐ, जिसलै में कोई गल्ल सोचना ते भगवान अग्गें आई जंदा, कुसै कुसै रूप च। में अजें सोचा दा हा, जिसलै ज्हाजै च बड़ेआ ते मिगी नेईं पता कि मेरी सीट केह्ड़ी ऐ, ते पुच्छे कौन हून? पुच्छना बी कुसै गी पुच्छदा। में सोचा दा हा, मेरे अग्गें अग्गें इक कुड़ी चला दी, बाल कट्टे दे, शैल इ'यां अग्गें अग्गें चला दी, ते महां, चल इसी पुच्छना ते मेरी सीट केह्ड़ी? ते ओह् कुड़ी जिसलै इ'यां पिच्छें मुड़ी नी, मेरे आह्ले पासै मूंह् कीता, आखदे, "महाराज जी, तुस? महाराज जी, आप?" में आखेआ, "लै भगवान, मी सीटा आह्ला पुच्छना हा, ते महाराज इत्थै बी आनी बड़ेआ ज्हाजै च।" अपने आह्ला बी सोचा दा, बच्ची सोची दी, ओह् कुतै ज्हाजें च नौकरी करदी ही, जेह्ड़ियां बिच फिरदियां। ते मिगी, "महाराज जी, तुस?" ते मिगी पता निं कुड़ी कौन ऐ। में, "हां, हां, बच्चू, शाबाश, जा, शाबाश।" पता निं कौन ऐ एह्। ते शुकर कीता कि हून इसी सीट ते पुच्छी लैंग। दिक्खो, भगवान बिच आई गेआ उस कुड़ी दे। आखदे, "महाराज जी, आप वहाँ कहाँ जा रहे?" महां, "मैं जा रहा उत्थे रामेश्वर।" ते "बच्चू, मेरी सीट केह्ड़ी ऐ भला?" आखदे, "आओ।" उ'न्नै मेरा बैग फड़ेआ, मिगी सीटा पर बठाया, रुट्टी बी लेई आई, चाह् बी लेई आई, बड़ी सेवा। ओह् जेह्ड़ी बिच फिरने आह्लियां कुड़ियां होंदियां, केह् आखदे, लास्ट दे बिच जिसलै उत्थै पुज्जे, आखन लगी, "महाराज, हून साढ़े कन्नै इक स्नैप लेई लैओ।" मिगी निं पता स्नैप केह् होंदी। अपने आह्ला फोटो आ, पंज सत्त, इक स्नैप। हां। महां, "नेईं, नेईं, नेईं, हून कक्ख निं खाना में, बस।" ओह् मतलब अपने आह्ला आखा दी, "फोटो लाओ।" ते मी सोचेआ, कुछ खाने आह्ला आखा दी। मी इन्ने च खुश, भाई, चलो, इ'नें सीट दस्सी ओड़ी मिगी। में आखेआ, "नेईं, में बस, हून कुछ निं खाना।" तो महाराज जी, में आखेआ, "भगवान, तू ज्हाजै च गै निं बड़े।" में आखेआ, फिर लास्ट च में झगड़ी झगड़ी, फिर महां, "बेटा, तू, तेरे कुत्थै न घर?" आखन लगी, "महाराज जी, में ते यूट्यूब उप्पर थुआढ़ा सत्संग सुननी होन्नी आं।" मी ते यूट्यूब पर, तुस जोगिंदर महाराज हो ना? महां, ते महाराज जी, मी ते थुआड़ी चेली आं, यूट्यूब दी चेली। ज्हाजै दे बिच दिक्खो, भगवान कुत्थै निं आनी पुजदा महाराज जी। जिसलै मी उस मंदर जाना हा ते मिगी न्हेरा पेई गेआ महाराज जी। जंगल च मंदर है कुसुमेश्वर महाराज, 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग है कुसुमेश्वर। एह् तमिलनाडु दा ते बार्डर लगदा, जंगल ऐ ओह्, कुसुमेश्वर जेह्ड़ा जंगल दे बिच मंदर। ते मी जिसलै उत्थै पुज्जेआ, रातीं 10 बज्जी गे। मेरे कन्नै जेह्ड़ा बंदा हा साहब, आखन लगा, "महाराज, खागे कुत्थै ते रौह्गे कुत्थै? 10 बज्जी गे, जंगल ऐ।" में आखेआ, "यार, पैह्लें मत्था टेक, तुगी खाने दी चिंता पेई। जिन्नै एड्डी दूर सद्देआ, उन्नै रौह्ने दा बंदोबस्त करी लैना साढ़ा।" आखना, "महाराज, 11 बजे कु'न आवा दा सानूं रक्खन?" में आखेआ, "दिखदे र'वो, उन्नै आई जाना। जिन्नै सद्दे दा, उन्नै इत्थै अग्गें खड़ोंदा होग।" "महाराज, तुस इ'यां सदाइयें आह्ली गल्लां करदे ओ।" साहब हे। में आखेआ, "मी सदाई निं, पैह्लें मत्था टेक, मंदर बंद होआ दा।" महाराज, दिक्खो बंसी आह्ले ने केह् कीता कि मंदर दा श्रृंगार होआ 10:30 बजे। इ'यां उ'नें मंदरें च दर्शन निं होंदे, अग्गें श्रृंगार होआ दा। मेरे बी उ'नें कपड़े खलाए, धोती पुआई ते में बी मंदर धोन लगी पेआ उत्थै। मंदर धोता, पूजा कीती, बज्जी गे 11:30, बाहर निकले, मंदर बंद होई गेआ। आखन लगे, "जाओ।" ओह् आखन लगे, "हून कुत्थै रौह्ना ई?" में आखेआ, "दिक्ख अग्गें कि'यां शिव जी खड़ोते दा।" आखन लगा, "महाराज, पागल होई गे ते 11:30 बजे शिव जी ने कुत्थुआं औना?" महां, "दिखदे र'वो।" मंदरा दे बाहर निकले, मंदर होई गेआ बंद, बाहर ते जाना, बाहर निकले सड़का पर। हून ओह् जेह्ड़ी भाशा ना, सानूं समझ गै निं औंदी ओह्कड़ी भाशा, केह् बोलदे न, ना अंग्रेजी ते ना हिंदी। ते जिसलै में बाहर निकलेआ, ते बाहर निकले ते दो बंदे डोगरी बोलदे जा दे सड़का पर। में आखेआ, "लै भी भोले बाबा आई गे।" में आखेआ, "सीताराम।" उ'नें निं दिक्खेआ, उ'नें सोचेआ बथ्हेरे मंगने आह्ले। में आखेआ, "सीताराम।" जिसलै उ'नें टार्च मारी ना मोबाइल दी मेरे मूंहा पर, आखन लगे, "जोगिंदर शास्त्री, हले आह्ला?" में आखेआ, "सना आया शिव जी ने, दिक्खी, पुज्जेआ निं शिव जी?" ते में ही भुक्खी दी, ना रुट्टी ही ते ना कमरा हा। महां, "महाराज, है कोई रौह्ने बंदोबस्त?" आखन लगा, "महाराज, कमरा कीते दा, रोटी बी ऐ।" सवेरे उ'नें 2100 रपेआ दक्षिणा बी दित्ती ऐ, साल बी दित्ता। हैं? सवेरे पूजा दे बिच पैह्ली पूजा बी कराई, फिर की निं ऐ भगवान महाराज जी? हैं? भगवान ते भगतें दे कन्नै कन्नै चलदा ऐ, जित्थै जंदे अग्गें ओह् खड़ोते दा होंदा, ओह् बंदोबस्त करियै। और मेरा विश्वास ऐ 100%, में जित्थै जन्ना ना, मिगी पता कि इत्थै पुज्जी गेदा ओह्। पक्की गल्ल ऐ महाराज जी, में सच्ची गल्ल करना, कुसै ना कुसै रूप बिच आनी आई जंदा अग्गें। इक बारी निं, बड़े बारी मेरा अनुभव होआ। तो में सना दा हा, उस समें बोमासुर ने 16,100 कुड़ी अंदर डक्की दी, ते ओह् रोंदियां हां। भगवान ने सत्यभामा गी आखेआ, "आ, तुगी में स्वर्ग फेरी आना।" स्वर्ग नहीं फेरना, ओह्दा मुड़ा मरवाना हा। स्वर्ग बिच फेरेआ, उत्थै दिक्खेआ ते स्वर्ग च कल्प वृक्ष, महाराज जी, कल्प वृक्ष समुंदर चों निकलेआ हा, ओह् उत्थै ऐ, स्वर्ग च ऐ। ते कल्प वृक्ष दा मतलब होंदा, ओह्दे ख'ल्ल बेहियै जेह्ड़ी कामना सोचो, पूरी होई जंदी। ओह्दे ख'ल्ल बेहियै सोचनी गै शैल चाहिदी। तो उस्सा समें महाराज जी कल्प वृक्ष है, सत्यभामा आखन लगी, "प्रभु, एह् कल्प वृक्ष धरती पर लेई चलो, मी अपने घर लाना।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नहीं।" भगवान ने इंद्र गी आखेआ, स्वर्ग दे राजे गी, "इंद्र, मेरी घर आह्ली एह् कल्प वृक्ष मंगा दी ऐ, देई ओड़ा हां।" आखन लगा, "मी स्वर्ग दा राजा ते कल्प वृक्ष मी धरती पर देई ओड़ा?" भगवान ने आखेआ, "नहीं देना।" आखन लगा, "नहीं देना।" देवते दा राजा भी कृष्ण गी नहीं पहचानी सका दा। फिर उत्थै युद्ध होया, कृष्ण दा ते देवतें दा युद्ध होया उस बूह्टे उप्परा। ते गरुड़ ने सारे देवतें गी र्हाई ओड़ेआ। भगवान ने कल्प वृक्ष चुक्केआ ते गरुड़ उप्पर रखेआ, आन सत्यभामा दे बेह्ड़े लाया। सत्यभामा पुछदी ऐ, "भगवान, पुरुषोत्तम म्हीने दी कथा तुसें सुनी होनी कुतै, मल मास दी कथा, दमासे आह्ली, ओह्दे च एह् कथा।" उन्नै आखेआ, "भगवान, दस्सो कि में पिछले जन्म च केह्ड़ा पुन्न करी आई, इक ते थुआड़ी पत्नी बनी, ते दूआ, मेरे बेह्ड़े कल्प वृक्ष जेह्ड़ा स्वर्ग च होंदा, एह् केह्ड़ा पुन्न कीते दा?" ते भगवान ने आखेआ, "सत्यभामा, पिछले जन्म च तू ब्राह्मण कन्या हा, ते निक्की हारी ही ते तेरे मां प्यो मरी गे, ते तू पूरा कत्ता म्हीना गंगा स्नान कीता, ते पूरा म्हीना गंगा स्नान करियै तू तुलसी दी पूजा करदी ही। ओह् जेह्ड़ा कत्ते म्हीने तू न्हाती, ओह्दे कन्नै तुगी मेरी पत्नी बनने दा मौका मिलेआ। ते जेह्ड़ी तू कत्ते म्हीने तुलसी दी पूजा करदी, ओह्दे कन्नै तेरे बेह्ड़े कल्प वृक्ष लग्गा।" बोल सियापति रामचंद्र। इन्ना महात्मा। तो सत्यभामा गी लेइयै भगवान स्वर्ग चों आवा दे हे, रस्ते च व्योमासुर ने दिक्खेआ, बड़ी सुंदर स्त्री लेइयै जा दा, एह् कौन ऐ? इन्ना पापी ही, कृष्ण कोलूं उन्नै सत्यभामा गी खोही लेआ। आखन लगा, "चल, में तेरे कन्नै ब्याह करना, 16,100 कुड़ी में अग्गें डक्की दी।" आखन लगी, "मोया, में तेरी मां लग्गनी आं।" दिक्खो, किड्डा पापी बंदा होग जिसी मां गै निं नजर आवा दी। एह् बंदा रौह्ना चाहिदा धरती पर? जेह्ड़ा मां दी साड़ी खिच्चा दा, ओह् लोकें कन्नै केह् हाल करदा होग? भगवान ने कोई इ'यां थोड़ी कुसै गी मारे दा, महान पापी गी मारे दा। इत्थूं सिद्धा सत्यभामा दी साड़ी खिच्चन लगी पेआ व्योमासुर। ओह् आखन लगी, "में तेरी मां आं।" उन्नै आखेआ, "नेईं, तेरे कन्नै में ब्याह करना, तेरे जैसियां कुड़ियां में अग्गें जेला च डक्की दियां।" ओह् आखा दी, "में तेरी मां आं।" उन्नै आखेआ, "ना, तू मेरी पत्नी आ।" सत्यभामा आखा दी, "प्रभु, छडाओ एह्दे कोलों।" भगवान आखा दा, "मिगी केह् लोड़ ऐ छडाइयै? एह् गल्ल की निं तू आखदी कि मारो इसी?" भगवान गी पता, जिन्ने धोड़ी मारो निं आखग मां, इन्ने धोड़ी में मारी निं सकदा इसी। वरदान लेदा। पर दिक्खो, इ'यै लेआ पापी पुत्तरा, मां कोलू तां बी निं खोआ दा कि मरी जाए। जिसलै ओह् साड़ी खिच्चन लगी पेआ, भरी सभा च नग्न करन लगी पेआ, फिर सत्यभामा ने सोचेआ, पापी ऐ, जिसी मां दी साड़ी जेह्ड़ा खिच्चा दा, एह् लोकें कन्नै केह् हाल करदा होग। इस पापिया ने धरती उप्पर नेईं रौह्ना चाहिदा। उस्सै मौके सत्यभामा ने आखेआ, "प्रभु, हून इसी मारी ओड़ो।" जिसलै "मारी ओड़ो" आखेआ, ते कृष्ण दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। उस्सै मौके सुदर्शन चक्र कन्नै व्योमासुर दा सिर कट्टेआ। भगवान ने 16,100 कुड़ी जेला चों बाहर कड्ढी, आखेआ, "कुड़ियो, तुस मुक्त होई गेइयां इस पापिया कोलूं, जाओ हून अपने अपने माता पिता कोल, अपने घरें जाओ।" कुड़ियें आखेआ, "कृष्ण, जेह्ड़ी कुड़ी साल साल घरा बाहर रेही आई दी होऐ, उसी कौन ब्याह दा? सानू ते ना मां प्यो झल्ला दे न ते ना कोई हून सानू ब्याह्ग। अस 16,100 कुड़ियां आत्म हत्या करियै मरन लगियां।" भगवान ने सोचेआ, जे 16,100 कुड़ी कुआरी मेरे सामने मरी गेई ते मिगी बंसी आह्ला कौन आखग, मिगी भगवान कौन आखग? भगवान ने आखेआ, "जाओ, जिसी कोई नहीं झलदा, उसी नहीं झलना।" गरीबों का यार मेरा कन्हैया है, दुखियों का यार मेरा कृष्ण है। उस्सै मौके भगवान ने इस करियै उं'दे कन्नै ब्याह कीता। 16,108 भगवान ने तां ब्याह कीता कि कुड़ियां कुतै आत्म हत्या करियै निं मरी जान। भगवान दे ब्याहें दी संख्या 16,108 होई गेई। फिर भगवान ने 16,108 ब्याह करियै 10-10 पुत्तर हर ब्याह च होए। भगवान दा बड़ा बड्डा कबीला होई गेआ। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध कराया, ओह्दे बिच कौरवें दा विनाश करी ओड़ेआ। जिसलै कौरवें दा विनाश कीता ते माता गंधारी ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ, "जा कृष्ण, तू मेरियें अक्खियें दे सामने मेरे पुत्तर मरोआए न, मेरा वंश मरोआया, जा मैं तुगी श्राप दिन्नी आं, तेरी अक्खियें दे सामने तेरे बी पुत्तर मरन आपूं बिच्चें लड़ियै।" कृष्ण गी श्राप होई गेआ गंधारी माता दा, दुर्योधन दी मां दा। फिर भगवान ने इक दिन सारे पुत्तरें गी बठाया, आखेआ, "बच्चू, आओ सत्संग सुनो।" भगवान आखा दा, "आओ सत्संग सुनो," अपने पुत्तरें गी। ते पुत्तर आखा दे, "पिता जी, साढ़ी उम्र सत्संग सुनने दी नहीं ऐ, अज्ज असें खाना पीना, फिरना टुरना, सत्संग सुनदे बुड्ढे।" भगवान ने आखेआ, "अच्छा, पुत्तर कृष्ण दे ते नरादर सत्संग दा, हून थुआड़ा बी कम्म तमाम करने आह्ला होआ।" भगवान ने आखेआ, "बच्चू, बवो, इक तुस सोह्ने ओ मेरे पुत्तरो, दूआ तुस अमीर ओ, क्योंकि मैं लक्ष्मीपति आं, त्रीया तुस शूरवीर ओ।" एह् त्रै चीजां बंदे कोल आई जान ते बंदे दा विनाश करी ओड़दियां नी। सत्संग लभदा रवे ते बंदे दा विनाश नहीं होंदा। इक ते तुस सोह्ने ओ, क्योंकि तुसें घमंड होई जाना इस सोह्नेपन दा। दूआ तुस मेरे पुत्तरो, अमीर ओ, ते अमीरें दे बच्चे बी मते बिगड़े दे होंदे नी, कुतै बिगड़ी निं जाएओ। ते त्रीया, तुस शूरवीर बी ऐ ओ। एह् त्रै चीजां बंदे गी नरका ही लेई जंदियां नी। आखन लगे, "जाओ पिता जी, इ'यै लेहा सत्संग निं सानूं रोज सना करो, रोज सत्संग, रोज सत्संग।" जिसलै उ'नें एह् गल्ल आखी, भगवान ने आखेआ, "हून फिर एह् जिसलै सत्संग निं सुना दे, एह् धरती पर रौह्ने दे काबल बी नेईं।" भगवान ने सोचेआ, भगवान सत्संग सनांदे हे ते मुंडियां ख'ल्ल करियै ते गड़ाके मारदे हे। जिसलै बंदा सत्संग दा मजाक लाए, उस बंदे दा विनाश होने उप्पर आए दा होंदा ऐ, चेता रक्खेओ। कोई सत्संग चला दा होवे, जेह्ड़ा बंदा बिच इ'यां कुड़ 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 करदा रवे, सत्संग गी नेईं सुने, ओह्दा विनाश होना थोड़े समें दे बिच। भगवान सत्संग करा दे न, पुत्तर जेह्ड़े बिच गल्लां करा दे, कुड़ कुड़ करा दे। उन्न आखेआ, "ओहो, एह् ते में सत्संग दी कदर गै निं करदे पुत्तर मेरे।" इक दिन कृष्ण दे पुत्तर समुंदर दे कंढे गे, उत्थै सत्त ऋषि आवा दे हे कृष्ण गी मिलने वास्तै। समुंदर दे कंढे गे ते उ'नें इक कृष्ण दे पुत्तर दे ढिड्डा उप्पर कढ़ाई बन्नी लोहे दी, साड़ी पुआई, परांदा लोआया, जनानी बनाया, जेह्दा नांऽ सांब हा, जामावंती दा पुत्तर। कृष्ण आंगर लेखा बड़ा सोह्ना हा, जिसी लास्ट मौके कोढ़ पेआ। कोढ़ की पेई गेआ? कृष्ण दा पुत्तर कोढ़ की पेआ? उसी आखेआ इक दिन नारद ने, "मड़ा, तू प्यो कोलू कोई घट्ट ऐ केह्? जे तेरा प्यो रासां रचांदा ते तू बी रासां रचा।" ते ओह् नारद ने जिसलै भूए चाढ़ेआ ते ओह् बी रासां रचान लगी पेआ। अपनियें मावें कन्नै रासां रचान लगी पेआ, 16,108 रानी कन्नै। जिसलै भगवान आए, उ'नें दिक्खेआ, उ'नें आखेआ, "नलैका, जा, तुगी में सराप दिन्ना, तेरे शरीर गी कोढ़ पेई जाए, तू गली जा।" कोढ़ पेई गेआ। असें ओह् निं करना जेह्ड़ा भगवान ने कीते दा, असें ओह् करना जेह्ड़ा भगवान ने सानूं आज्ञा दित्ती। अगर अस कुसै दे घर मक्खन चोरी भगवान करदे, अस करगे ते लोक साढ़ियां लत्तां बड्ढी ओड़ङन। ओह् भगवान गी गै शोभदा। भगवान रासां रचांदे हे, अस रचागे ते लोक साढ़े मैंटे च जेल होई जाग। असें ओकड़ा कम्म निं करना जेह्ड़ा भगवान ने कीते दा, असें ओह् कम्म करना जेह्ड़ा भगवान ने गीता च सानूं आज्ञा दित्ती दी ऐ, जेह्ड़ा भगवान ने सानूं उपदेश दित्ते दा, उपदेश मन्नना असें। भगवान दी लीला भगवान करी सकदा, अस निं करी सकदे। अस भगवान दी आज्ञा दा पालन करी सकने। जिसलै अस भगवान बनन लग्गने, उसलै बेड़ा गर्क करी लैने अपना। तो आखदे उस्सै समें ओह् गे ते उ'नें इक मुड़े गी साड़ी पुआई, पर ढिड्डा पर लोहे दी कढ़ाई बन्नी। आखन लगे, "महात्मा जी, दिक्खो, इस कन्या बिच, इस स्त्री बिच पुत्तर होग जां कन्या होग?" ऋषियें दिक्खेआ, अक्खां बंद करी उ'नें आखेआ, "पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा। जाओ, तुसें सराप दिन्ने आं, इस कन्या दे, इस स्त्री दे शरीर च ओह् चीज पैदा होग, ओह् मुसल पैदा होग जेह्ड़ा यादव वंश दा विनाश करी ओड़े।" बस सराप लग्गी गेआ। दुआया कु'न? भगवान ने। अपना गै टब्बर मरवाई ओड़ेआ। ते जिसलै ओह् घर आए रोंदे रोंदे कि संतें दा सराप होई गेआ, हैं, भगवान कोल आए, पर बचाओ, बचाओ। भगवान ने आखेआ, "तुसें मिगी समझांदा हा ना, कुछ बी करेओ, में थुआड़ी रक्षा करङ। जिस दिन संत गी सतागेओ, में बी नहीं ओह्दी रक्षा करदा, जेह्ड़ा संत गी सतांदा।" फिर वसुदेव कोल गे, उग्रसेन कोल गे, ओह् आखन लगे, "कोई गल्ल नहीं, तां केह् होआ, संतें सराप देई ओड़ेआ। इस कढ़ाई गी चूरा करियै ना, मूली कंडे आंगर लेखा ते समुंदर च सुट्टी ओड़ो, फिर असें मरना गै नेईं।" भगवान दिक्खा दे, उ'नें आखेआ, "एह् बुड्ढे बी बिगड़े दे न, एह् मुड़े ते बिगड़े दे न, बुड्ढे बी बिगड़ी गे न हून। हून इं'दा विनाश करना चाहिदा।" बच्चा गलती करी जाए ते बुड्ढे दा फर्ज होंदा उसी समझाना, ते बुड्ढे बी आखा दे, "कोई परवाह नहीं, तां केह् होई गेआ?" तां करियै भगवान ने विनाश करवाया। इक दिन भगवान ने सारा टब्बर लेता समुंदर दे कंढे सोमनाथ, उत्थै जाइयै उ'नें शराबां पीतियां। पैह्ले गाली गलोच होई, फिर अस्त्र शस्त्रें कन्नै लड़े। जिसलै अस्त्र शस्त्र मुक्की गे, फिर एरा पुट्टी पुट्टियै इक दूए गी मारन लगे। सारा टब्बर मरवाई ओड़ेआ भगवान ने। इक अत्थरू नहीं कड्ढेआ। पुत्तर बी मरी गे, पोतरे बी मरी गे। कोल खड़ोइयै भगवान ने अपना टब्बर मरोआया, जि'यां महाभारत च मरोआए ना लोक, इ'यां अपना बी टब्बर खत्म कीता। ते फिर भगवान ने इक बंदा बचाया सिर्फ, उद्धव। कैह्ली बचाया? ओह् भगत हो कि मेरे बाद च तूं लोकें गी मेरियां कथां सनायां, लोकें दा कल्याण होना। हून सराप ते भगवान गी बी ऐ। जिसलै सारे मरी गे ना, ते भगवान फिर उस बड़ा दे बूह्टे ख'ल्ल सज्जा पैर खब्बे पैरा पर मस्ती च बैठे दे। अज्ज बी ओह् फोटो उत्थै ऐ, जाइयै तुस दिक्खी सकदे, में दिक्खी आया। इक शकारी शकार खेढा दा, उन्न तीर मारेआ, भगवान दे पैरा गी लग्गा। बस दिखदे दिखदे भगवान गोलोक धाम गी चली गे। बोल सियापति रामचंद्र भगवान की, राधा वर कृष्ण भगवान। भगवान 125 साल लीला करियै ते गोलोक धाम गी चली गे। हैं? उस दे बाद च राजा परीक्षित कथा सुना दे, 1 मिनट दी कथा रेही गेई ऐ। 88,000 ऋषि मुनि बैठे दे। राजे परीक्षित गी अज्ज सराप ऐ कि सप्प लड़ियै मरना, क्योंकि जे अस कथा निं पूरी करचै ते पापी अस आं। इस करियै में कथा गी पूरी शार्टकट करा दा। राजा परीक्षित कथा च बैठे दा ऐ, अज्ज उन्न सप्प लड़ियै मरना सतमें दिन। ओह्दे पुत्तरा ने पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां कि मी प्यो गी मरना निं देना। सप्प ते बड़ा बड्डा, मी कीड़ी बी निं जान देनी जित्थै मेरा प्यो बैठे दा ऐ। दिक्खने अज्ज प्यो मेरा कि'यां मरदा। दिक्खो मौत कि'यां आई महाराज जी। उस्सै मौके सपाही खड़ोते दे न, फौजां लग्गी दियां, राजा बिच बेहियै कथा सुना दा। 88,000 ऋषि मुनि दुआले बैठे दे न, 88,000 चों मौत चुक्कियै लेई गेई उसी। मौत ने टब्बरा चों मुंडी मरोड़ी लैनी ऐ साढ़ी, कुसै ने निं बचाना। जि'यां मुर्गी खाने आह्ला सवेरे दाने पा दा होंदा ते रातीं मुंडी मरोड़ा दा होंदा, इ'यां सानू बी दाना देई जा दा, पर मुंडी मरोड़दे पता निं लग्गना कुसलै मरोड़ी लैनी। उस्सै समें महाराज जी राजा परीक्षित बैठे दे न। मौत कि'यां आई ऐ? सप्प लड़न आवा दा। सराप ऐ कि सत्तें दिनें सप्प लड़ियै मरगा। सप्प डंग मारन आवा दा। रस्ते बिच इक ब्राह्मण फकीरू पंत आंग लेखा, धोती बन्नी दी, महाराज जी, धोती बन्नी दी, पोथी हत्था बिच फड़ी दी, पंडित आवा दा। सप्पा ने प्रणाम कीता, "पंडित जी प्रणाम ऐ।" पंडित ने नहीं पहचानेआ कि सप्प ऐ जेह्ड़ा मिगी प्रणाम करा दा। इच्छाधारी नाग कोई भी रूप बनाई लैंदा। "पंडित जी कुत्थै जा दे?" आखन लगा, "अज्ज राजे गी सप्प लड़ना, कथा च जा दा, ते मी फांडा करियै राजा जींदा करी ओड़ना ते ओह्दे पुत्तरा कोलों धन लैना।" सप्पा ने आखेआ, "महाराज जी, तुस सप्प लड़े दे बंदे गी जींदा करी लैंदे?" उन्नै आखेआ, "में बड़े बंदे जींदे कीते, मेरे कोल मंत्र ऐ।" उन्नै आखेआ, "फिर पंडित जी, मियें सप्प आं ते मी सप्पें दा राजा आं, तक्षक नाग। अज्ज धोड़ी मेरा डंग लग्गे दा कोई बंदा जींदा नहीं होया।" ते उन्नै आखेआ, "फिर मेरा भी कदें मंत्र व्यर्थ नहीं गया।" दोए बैंसी पे। फिर सप्पा ने आखेआ, "चलो पंडित जी, दिक्खने आं थुआड़े मंत्र च शक्ति ज्यादा ऐ जां मेरे च शक्ति ज्यादा ऐ।" उस्सै मौके तक्षक नाग ने सप्पा दा रूप बनाया, इक बोड़ा दा बूह्टा इ'यां डंग मारेआ, बोड़ा दा बूह्टा सड़ियै सुआह् होई गेआ। उन्नै आखेआ, "पंडित जी, बोलो मंत्र, जे पेड़ हरा होई गेआ ते मी समझें कि तुस राजे गी जींदा करी सकदे ओ।" उस्सै मौके महाराज जी, जि'यां तक्षक नाग ने डंग मारेआ, पेड़ सुक्कियै सुआह् होई गेआ जैह्रा कन्नै। उन्नै आखेआ, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित ने भी पोथी कड्ढी, दो बारी मुन मुन कीता ते पेड़ फेर हरा। एह् करनी आह्ला पंडित है, ब्राह्मण करनी आह्ला है भाई। उस ब्राह्मण दा नां कच्छप ऋषि। सप्पा ने सोचेआ, "एह् ब्राह्मण खतरनाक ऐ, एह् ब्राह्मण भैड़ा ऐ, इन्नै राजे गी जींदे करी ओड़ना।" ते सराप एह् बी जे राजा नहीं मरेआ ते सप्प मरी जाग। ते सप्पा ने सोचेआ, "मिगी मरने पौना।" उस्सै मौके तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, तुसें केह् लैना राजे गी जींदे करियै? राजे दी ते आयु मुक्की गेदी ऐ।" उन्नै आखेआ, "ओह्दे पुत्तरा कोल धन।" उन्नै आखेआ, "महाराज, धन मी दिन्ना तुसें, ओह्दे कोलू बद्ध धन मी दिन्ना, ते तुस वापस टुरी जाओ।" तक्षक नाग ने सोचेआ, "गल्ल बनी जानी, गल्ल बनी जानी, क्योंकि ब्राह्मण दक्षिणा लेई आए दा, हून गल्ल बनी जानी।" थोड़ा लूज पॉइंट खड़ोई गेआ ना। एह् ब्राह्मण ते दक्षिणा कन्नै गल्ल बनी जानी। उन्नै आखेआ, "पंडित जी, दक्षिणा मेरे कोल लेई लैओ, बद्ध लेई लैओ।" सप्पें गी पता होंदा धन कुत्थै ऐ। जेह्ड़ा बंदा मरदे होई पैसें दा चिंतन करियै मरे, ओह् सप्प बनदा, चेता रक्खेओ। कोई गुरु महाराज हे ना, ते ओह् गुरु महाराज ने केह् कीता कि ओह् कोई कथा कीती ते लोकें 2 रपेऽ सुन्ने दे दक्षिणा दित्ती। ते गुरु महाराज ने ओह् पोथी पर रक्खी ओड़ी। आखन लगा, "मुड़ियै कुतै 2 रपेऽ थ्होङन ते भंडारा करङ।" ते जदुआं दे ओह् 2 रपेऽ घर आई गेदे हे ना, उस दिना दा राम राम जपना बंद होई गेदा हा ते 2 रपेऽ गै सुखने च लभदे रौंह्दे गुरु महाराज। ओह् गुरु बमार होई गेआ, जबान बंद होई गेई, अटैक होई गेई, गुरु मरी गेआ। मरदे होई ख्याल ओह् 2 रपेऽ बिच हे, गुरु मरियै ते सप्प बनियै आई गे। ते उस पोथी दे उप्पर पेई, ख्याल पोथी च। चेले ने 10 दिन कीते, चेले ने सोचेआ, "हून गुरु महाराज दे दिक्खनियां पोथियां केह्ड़ी केह्ड़ियां न।" जिसलै गुरु महाराज दियां पोथियां दिक्खन गेआ ते अग्गें गुरु सप्प बनियै बैठे दा। चेला हा, हून गुरु दा चेला हा, हून थोड़े सप्प मारना। हून सप्प बाहर कड्ढेआ, रातीं सुखने च सप्प आया, आखन लगा, "बच्चू, में तेरा गुरु आं।" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुस सप्प कि'यां बनी गे?" उन्नै आखेआ, "मरदे होई मेरा ख्याल 2 रपेऽ च।" जेह्ड़ा मरदे होई ख्याल पैसे च होवे, ओह् सप्प बनदा ऐ। तो आखदे उस्सै समें जेह्ड़ा मरदे होई ख्याल पैसे च होवे, सप्प बनदा। जेह्दा मरदे होई ख्याल मकाना च होवे, ओह् प्रेत बनदा, ओह्दी बी देहरी बनाने पौंदी। ते जेह्दा मरदे होई ख्याल पोतरियें पोतरियें च होवे, ओह् मरने दे बाद च सूर बनदा। ते जेह्दा मरदे होई ख्याल नारायण दे बिच होवे, ओह् मुक्ति पाई जंदा, जि'यां अजामल पापी ने पाई। एह् शास्त्र आखदा। उस्सै समें पंडित जी ते चली गे वापस। तक्षक नाग ने सोचेआ, "अंदर कीड़ी बी निं जा दी, कि'यां जां?" तक्षक नाग ने केह् कीता, इ'यां महाराज जी कीड़े दा रूप बनाया ते 200 साधु बुलाए, ओह् सप्प बुलाए, ओह् साधु बनी गे। 200 सप्प जेह्ड़े इच्छाधारी, ओह् साधु बनी गे, भगमे कपड़े पाए, मेरे आंगर तिलक लाया ते आई गे कथा च। सपाहियें रोकी ओड़े, "अज्ज राजे गी कोई निं मिली सकदा, अज्ज आर्डर ऐ, प्रशासन दी हुक्म ऐ कि अज्ज राजे कोल कोई निं जाग।" सप्प आखा दे, "अस जंगलें चों साधु आए 12 सालें बाद, अस ते राजे गी मिलना।" उन्नै आखेआ, "अज्ज मिलन निं देना।" उन्नै आखेआ, "फिर साढ़ी भेंट जेह्ड़ी ऐ, ओह् राजे कोल पजाई ओड़ो।" भेंट केह् हे? दो दो फुल्लें दे हार। ते फुल्लें बिच बैठे दा हा सप्प, कीड़ा बनी। दिक्खो मौत कि'यां गेई ऐ, फौजां लग्गी दियां रेही गेइयां। उन्नै आखेआ, "भेंट थुआड़ी पजाई ओड़ो, केह् पता भी फुल्लें बिच मौत बैठी दी ऐ।" ओह् जिसलै फुल्ल राजे दी गोदी च धरे जाइयै ब्यास गद्दी कोल, अग्गें हे बैठे दा राजा, सपाही खड़ोते दे हे पिच्छे, फुल्ला बिचों सप्प निकलेआ, उन्नै राजे गी डंग मारेआ ते राजे आह्ला जय सीताराम। राजे दा शरीर ऋषियें चुक्केआ, गंगा पर बाही ओड़ेआ, आत्मा परमात्मा दे घर टुरी गेई। बाकी जिन्ने 88,000 ऋषि ही, ओह् अपने अपने आश्रमें गी चली गे। सुखदेव मुनि ने ब्यास गद्दी छोड़ी ते ओह् बी जंगल गी चली गे। ते जि'यां अज्ज कथा मुक्की जानी, तुसें अपने अपने घरें गी ते में अपने घरें गी। कल्ला कोलू थोड़े तुसें कुसै ने आखना, "आओ भंडारा खाओ।" अज्ज होई गेआ कम्म ते अज्ज कथा गी इत्थै विराम। हून समां बड़ा होई गेआ, तो आओ पंडित जी आरती त्यार करी लैंदे न ते में लास्ट भजन गाई लैना, ओह्दे बाद फिर आरती करनी। समां बड़ा होई गेआ। पंडित जी आरती त्यार करो। ओ नी मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। 3 तरीक औना सारे जगराते च। सुना दे ओ? 3 तरीक जगराता आश्रम दे विच सारे औना। मिगी पता ऐ तुस नेईं मता चिर सेई सकदे, 12 बजे सिद्धा सुनियो। सारी रात भी जागी रैह्ने आं। हां, ते जरूर आएओ। भाई लोक दाल चौल अंबल दी धाम खलांदे न, मी तुसें सड़ी पकौड़ें दी धाम खलां। सस्ता कम्म। तो आई जाएओ सारे। अंग्रेज सिंह दा जगराता ऐ, माता रानी दा पैह्ला जगराता। आओ, माता रानी दे चरणें च आशीर्वाद लैगे उस दिन। तो 1 तरीक सप्ताह बेही जाना कूला, समां होग ते आएओ। 1 कोलू लेइयै 14 धोड़ी मैं कूला दो सप्ताह करने न। तुस समां होग ते जरूर आएओ। ते हरिद्वार चेता रक्खेओ, 7 अप्रैल कोलू लेइयै 13 अप्रैल बसाखी दे स्नान दा बहुत ज्यादा महात्म ऐ। बसाखी दे स्नान दा इन्ना म्हात्म ऐ जिदी कोई गल्ल नेईं। 7 कोलू लेइयै 13 तरीक धोड़ी गंगा दे किनारे बड़ा बड्डा यज्ञ होआ दा, बड़े बड़े अच्छे विद्वान लोक जा दे न, तर्पण होना पितरें दा उत्थै। ते पुज्जी आएओ तुस कुसै चाल्ली। जि'नें ते मेरे कन्नै जाना, ओह् मेरे कन्नै चलेओ। जिं'दे कोल नेईं समां 7-8 दिन रौह्ने दा, ओह् इक-इक दिन, दो-दो दिन लेई आई आएओ। रौह्ने खाने दा बंदोबस्त मेरा, सिर्फ तुसें इक-इक चलोबी मेरे नांऽ दी लानी। एह् दक्षिणा थुआढ़ी। दो चलोबियां लानियां, इक अपने नांऽ दी, इक मेरे नांऽ दी। मी हून थुआढ़े नांऽ, सारें दे नांऽ दी प्रयाग चलोबी लानी। चेता इन्न मुड़े ने करवाना मिगी। जिस दिन बी प्रयाग चलोबी लांग ना, तुसें माड़ी जेही कंबनी पौनी घरै। चैक्क करी लैएओ, जिसलै तुसें पाला लग्गग, समझ लैओ साथी एह् मौके चलोबी मारा दा साढ़े नाल। एह् चैक्क करेओ, होना ही ऐसा थुआढ़े कन्नै। जिसलै शरीर गी माड़ा जेहा हिल्ली जाना शरीर, समझ लैओ चलोबी बज्जी गेई। जय श्री राम। ओ नी मैं कमली शाम दी कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, राम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। श्री राधे। मैं सना दा हा, तलाएं आह्ले मैं सतवाह् करा दा हायर सकैंडरी च, ते इक जनानी नच्चा दी, तुस बी नच्ची लैओ। बड़ी शैल नच्चा दी ही, ओह् नच्चे ते मिगी होर ज्यादा उब्बलां। जिसलै सत्संग मुक्का ते उप्पर आई, आखन लगी, "शास्त्री जी, जानना मिगी?" महां, "मैं निं जानदा।" "बाकफी ऐ?" महां, "नेईं।" आखन लगी, "तू इत्थै निं बाकफी करा ते अग्गें कदूं करगा? जा, अज्ज दे बाद तेरे सतवाह् च औना गै निं।" महां, "मी निं पता तू कौन।" आखन लगी, "ओह् इत्थै निं कीता तू, रिहाड़ी सतवाह् ते भी नचदी ही।" ते महां, "बथ्हेरियां नच्चा दियां होंदियां, हून मी केह् पता केह्ड़ी केह्ड़ी नच्चा दी।" जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। कोई कहंदा, हर कोई कहंदा, ओ मैनूं रोग ना लग्गे कोई, मैनूं रोग ना लग्गे कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा, रोगन रोगन मैं कमली। मैं कमली श्याम दे। कमली, मैं कमली। बोलो शंकर भगवान। सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, समां बड़ा होई गेआ। जय श्री राम। ओ दिल देआ मैहरमा, ओ दिल देआ साइयां, कदे आ साडे वेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। ओए असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं ला लियां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं ला लियां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। ओए किते आ कमली देआ साइयां। ओए किते आ कमली देआ साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। ओ मेरा हाल बुरा आ साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का। स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म पर करदा, स्वामी तुं'दी रक्षा करदा। मैं मूरख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक गोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, मिलि मिलि मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। हून अस जेह्ड़े सत्त दिनें देवते बुलाए दे, तीर्थ बुलाए दे, पितर बुलाए दे, उ'नेंगी असें हून विदा करना। विदाई कैह्दे कन्नै करनी तुसेंगी? जै कन्नै। जेह्ड़े असें 7 दिन इत्थै सद्दे दे, हून जान लगे न अपने अपने आसन उप्पर, सुन्ने दे आसन उप्पर बेहियै अपने अपने लोक गी जान लगे न। जिसलै तुस उं'दी जै बोलगे, उ'नें तुसेंगी आशीर्वाद देना। जे अस उं'दी विदाई निं करचै ते फिर सानूं साल भर इत्थै बेहियै पूजा करनी पौनी। ओह् ते अस करी निं सकदे। ते अस उं'दी विदाई करी ओड़ने आं महाराज जी। जेह्ड़े सद्दे दे न जी, उ'नेंगी विदा निं करो ते साल इत्थै लगातार पूजा करनी पौनी। करी सकदे ओ? ते फिर विदा करी ओड़ने आं, क्योंकि इ'यां फिर सानूं, ते जिसलै असें विदा जै कन्नै करनी, में जिस जिस देवता दी जै बोलूंगा, ओह् देवता विमान च बेहियै अपने अपने लोक गी हून जान लगा। जेह्ड़ा इत्थै 7 दिन सद्दे दा हा, तुसें आशीर्वाद देना जिसलै तुस जै बोलगे ओ। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। ओह् तुसेंगी दिक्खा दे नी, असें निं उ'नेंगी दिक्खा दे, ओह् तुसेंगी दिक्खा दे। जा दे न इस मौके आशीर्वाद देइयै तुसेंगी। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। 51 शक्ति पीठ जेह्ड़े इत्थै आए दे हे, 51 गै देवियें दे स्थान न। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। सप्तपुरियों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। अपने अपने पितरें दी जय बोलो। दिक्खो भाई, जिन्ने दिन तुस कथा सुना दे हे ना, साढ़े भागवत दे महात्म च लिखे दा ऐ, इन्ने दिन ओह्दे पितर जेह्ड़े स्वर्ग च अमृत पिया दे होंदे न, ओह् बी तुसेंगी दिक्खियै आशीर्वाद देन लगे न। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणी सत्य भावना हो। ईश्वर का कल्याण हो। जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा पीर बादशाह दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंग हर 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 महादेव शिव शंभो। तो हुन सारें लंगर खाना ते अपने अपने घरें जाना। जय श्री राम।